हो रही सै डाइन जिसी जी के लगे ना, शर्म भी कोनी आंदी, नाटणी सी नै। माँ, गली में खड़े हैं हम तो। अच्छा, तन्नै गली का भी डर लाग्गै सै, तन्नै न्यू भी बेरा सै या गली सै, अर इसमें लोग भी सुणते होंगे, लोगां नै न्यू भी बेरा सै अक आज डॉक्टर कै गई सै, अर के बताई होगी। मर ज्या किते डूब के नै, म्हारे पर्दे ढके जांगे यार, छोरे नै मैं हटके ब्याह लूंगी। क्यूकर ब्याह लोगे माँ? दाऊ ब्याह लूंगी। के बात है? डर लाग्गै है मन्नै किसे का? फिर तू बैठी रह, मंडली मारे यार सिर के ऊपर है। राजी तो नहीं होई थी, डॉक्टर कै लेके जाऊं, अर मखा न्यू बताऊंगा अक भाई हाँ, सै थारी बहू पेट तै। फिर पेट तै क्या ना, इसका तो भूंड भी पैदा कोनी, पेट तै तो कड़ै तै होगा थी या। सुणै के सै, कोई जवाब कोनी ना तेरी बातां का। कोन्या सुणनी माँ, होगी। मैं आपनै जवाब दूंगी ना, तो गली में लोग न्यू कहेंगे कि बहू माँ तो उल्टी बोल। तू जवाब देण जोगी सै कोनी, जवाब तो वा दिया करै जो तेरे धोरै कोई जवाब हो, बात हो, जिद बोल्या करै। तू बोलण जोगी भी सै के? बोलण जोगी कोनी, तू खत्म सै, जम्मा खत्म। लुगाई के ऊपर धब्बा सै तू। आंख्यां नै फोड़ दूंगी, देखै ना मेरे कानी। रागण हो ले। हाँ। हो ले आगन। आगी के? हाँ, आगी। के बात? नू क्यों तोड़ी गेरी है माथे का? तो त्योड़ी ना गेरूं तो और के आरती तारूं? देखे भुआसा। के हो गया? के हो था? के आई रिपोर्ट में? किमे आवे हो तो किमे आवे, बिना किमे होई के आओ था रिपोर्ट में? दे दिया डॉक्टर नै साफ जवाब, या माँ ना बण पावै के पूरी जिंदगी में ही। बावली बात ना करै, भगवान सब ठीक कर देगा। के ठीक कर देगा भगवान? और इस डॉक्टर नहीं, दूसरे डॉक्टर ताईं दिखावांगे। छठा डॉक्टर बदल्या था, भूल गया के? कौन सा दिन सै अक हॉस्पिटल में ना गई हूँ मैं। बस इसे के ऊपर आस थी, मैं बढ़िया एमबीबीएस कर रहा है, अर यो तो अच्छी रिपोर्ट दिखावैगा, मन्नै के बेरा नू गोडे तोड़ देगा मेरे। म्हारी जिंदगी में रोणा घेर राख्या सै मनहूस किते की। घणी सारी हाण ताने ना दिया करता है। बाळकां बिना लुगाई की कोई कदर कोनी। तन्नै के बेरा, मेरा 2 साल लेट होए थे, तेरी माँ नै जीणा हराम कर दिया था मेरा। फिर तेरा 2 साल लेट होए थे ना, तो इसकी भगवान कदे कदे सुन लेगा। क्यों खामखा सारी हाँ, भगवान ऊपर तै नू बरसेगा अर भर लिए झोली। माँ। के सै? हो जाएंगे बालक। कद हो जाएंगे? वो तेरा मुंह पै नाट्या होगा ना, अक ना बणै माँ। मेरी सुण ले, सारे डॉक्टर भी एक से ना होंदे हैं, दूसरे डॉक्टर पै दिखा देंगे। अर किमे वा ना घणी, वा ना करया करता सारी हाण। के ना करूं? जा, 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 जा। अच्छा, ताने मन्नै मिलै सै, तन्नै ना मिलते, बारणै मैं लिकड़ूं सूं, तो खेत में जाके बैठ जा, ड्योढ़ी के ऊपर। कुआ जोहड़ पै मन्नै जाणा पड़ै सै। अक हाँ ए, थारी बहू नै इतने दिन हो गए, के बात है? कदे खुशखबरी सुणावैगी के ना? या खुशखबरी ना सुणावै, मैं ऊपर नै पैर कर जाऊंगी। दुनिया पाछा जाम ले गया जोहड़ पै। दुनिया तो कहण की हो है, उनका उस पर चाल। अच्छा, हम ही कोनी कहंदे किसे कै कि दो लुगाई नै पूछो, हाय बेबे, के बात है, किमे कितना जुगाड़ सै कोनी, तो वे भी तो हमनै पूछेंगी, उनका पूछण का हक कोनी। ना तो गेलड़ियां नै बोल कि तेरे भाई का 10 साल में होया था छोरा, हैं? होया तो सै नै। फिर ओए, इसकी भी सुण लिया कदे भगवान। अरे कोनी होवे इसकै। रहण दे, सारी डॉक्टरां पै ना चाल्या करै। नू टाडण लाग री, भीतर नै मर ले, गाळ सै उरै। फेर गाळ तै मन्नै डर लाग्गै सै। डर लाग्गै, डर तो तन्नै क्यां का कोनी लागता भगवान। मन्नै सुणी ना, झटका आण हो गया था एक बार ओड़ै। अक राम क्यां में बड़ूं मैं इब। मन्नै तो किते भी जगह कोनी। जगह सारी। के सुणाई बाहर खड़ी खड़ी? ए, भीतर नै चलो। अर मैं खेत में जाके आऊं। के बात है, के कर गया भीतर नै? खेत में चली जागी, काम तो करवावैगी। इब्बे किमे काम कोनी इनका। के बात है, किते जगह कोनी के तन्नै? अर जगह होया भी कोनी करै इसी मनहूसां नै। बांझ किते की। के ज्ञान करेगी? हो जा चुप है। क्यां तै हो जाऊं? क्यां तै जुड़वा लियो हाथ? राजी होके गई थी, सपने लेके गई थी, अरमान सजा के गई थी, सारे अरमानां पै पाणी फिर गया अर मैं चुप हो जाऊं? जाए। के बात है? जानते कौन है? जाए, बिक जा भीतर। भीतर जा। हाँ, चाल जा भीतर, जाके सो जा। भीतर जाऊं, भीतरे बड़ेगी, बाहर तो लिकड़ण जोगी सै कोनी। क्यों जवाब देणे पड़े बाहर नै तो? के ज्ञान करके रह गई? हैं? इसका भी जी है, या भी किसी की बेटी है, इसका कोई हाथ में है? बस, तन्नै धर राख्या सिर पै। जब तू इतनी मेर ना ले ना, तो इसकी इतनी हिम्मत कोनी। सिर पै तो तैं भी धर राखी है मन्नै। हाँ। अच्छा, फिर मन्नै के कोनी करया? अरे, डाला से दो तो छोरे जाम दिए, तेरा घर बसा दिया, तेरी नामना चला दी, के कमी छोड़ दी? ठीक सै, तेरी तो ये बात सै, कदे जिक्रा कर लियो, दो जाम दिए, नू कर दिए, ये भगवान की देन सै, वा दे दिए, हैं? बस कदे एक ना कदे भगवान इसकी सुन लेगा, मालिक इसके भी दे देगा। सुन लिए, अरे बिठा लिए का अंदर गंवा लिए, तसला दौर ले जिए, बाटे देखिए। पाणी पी ले ठंडा। पी रख्या मन्ने तो ठंडा पाणी, तन्ने प्या दिया। प्या दिया मन्ने। हाँ। बड़बड़ करी जाए सब दिन। बेरा है ना, क्या दिमाग ले रही। के बात है, आज माँ ना आई? ना, ना, माँ तो जीजी ने लेके अस्पताल में जा रही है, वा करता हो थी, मैं आई हूँ घेर कानी। अच्छा। देख, के माड़ी किस्मत है भाई की और भाभी की, 4 साल हो गए ब्याह ना, और घरां किलकारी ना गूंजदी। देख, उसमें बेचारी उसका भी के दोष है, के केस का, जब मालिक की मर्जी होगी, जदे औलाद होगी। मैं तो न्यू कहूँ थी, क्यों डॉक्टरां के फिरो, होगा तो घरां ही हो जाएगा। या बात तो सही कहो है, फिर ठीक सै ले, डॉक्टर के जाऊँ है, दवाई पाणी लाग जावे, फिर उसते हो जाओ बालक। कितनी दवाई खा ली उसने, भीतर में जहर बन जाएगा, सारा दवाइयां का घर हो रे। तो इलाज के इस बात का, किसे कैंसर हो जाए, वो जिंदगी भर गोली दवाई खाओ है, फिर भी उम्मीद कोनी होती बच जाए के। बहुत माड़ा होया बेचारी गेल। भगवान औलाद दे दो, ची छोरा हो, ची छोरी हो, बस। ले छोरा छोरी पे के फर्क होता, वो तो अब मन का बहम हो जा, भाई छोरा वंश चलाओ है, छोरी आज के दिन बढ़िया ना है। मैं तो या बात कहूँ, और मैं तो या बात कह रहा हूँ, घर में एक छोरी कम से कम होनी चाहिए। बाहरला माणस भी आओगा ना, तो इज्जत तै बोलेगा और इज्जत तै सारे काम करा। नहीं, एक लंगवाड़े बैठे हो, किलकम किलका हो रहे हैं, गाल धोपड़ दे हैं। सही कहो। चलो, मैं तो न्यू कहूँ, कोई ना कोई खुशखबरी तावली मिल जाए। ना, ना, इनके जमाए रूस रहा भगवान, सारे की फरियाद पूरी करे है, इनकी फरियाद भी पूरी करेगा। और इनकी के है, या तो अपना सारा की फरियाद सै, एक ना एक दिन जरूर सुना मालिक। ये बताओ, खेत का पाणी उतरे है कोनी किमें? खेत का के बताऊं, इबकै तो राम ने कती मार दिए। न्यू कहा करदे, जे राम नी बरसन तो फसल कोनी होवे, और इबकै राम बरस गया ना तो फसल कोनी होवे। बेरा ना जमींदार की तो आड़ा की मरो सै। बहुत गलत काम करया राम ने। 6 महीना की कमाई 1 मिनट में उजाड़ दी। अर अपने तो नीचे खेत पड़े ना, उस पाणी ने तार सका। तो कितना तारां है पाणी, बाल्टियां तारां है, इलाज तो कोनी अपने धोरै। अर कितने एक बोर पीवेगे पाणी? हाँ। छिक लिए। ओ, इतना इतना पाणी चढ़ रहा है, बाड़ी तो कति खत्म हो ली। टिंडे इतने बढ़िया आ रहे थे, मैं कहा, कम से कम 40 मण किले की उतरेगी बाड़ी, वो 4 मण भी ना उतरे फोआ। सारे गल गए। कति। अरे मैं कहूँ थी भी मन्ने ले चालो खेत में, एक बार चक्कर मार आऊं और देख आऊं और कितनी फसल खत्म होगी, कितनी रहेगी। अच्छा, फिर तू टेंशन करके बैठ जावा रे, तेरे दिमाग का उन बेरा सै, ओड़े रोण लग जावा तू। क्यों देख, जमींदार खातर है ना, खेती एक बालक की ढाल हो, उसने बालक की ढाल पाला है कति। एक एक पौधा न्यू सींचा है, खाद गेरेगा, दवाई गेरेगा, और फिर भी देख, फिर न्यू बता नहीं, खर्चा कितना लाग रहा है, क्यों इतनी खेती लिया करो, खामखां का। तो इतना पढ़ कुण रहा, 8वीं फेल सूं, जमींदारा तो करना पड़ेगा। फिर 3-4 किल्ले बहुत होवे। हाँ। 10-10 किल्ले ले राखे है, इब सारा टोटा लागेगा नी। तो न्यू होया करे कि ठीक सै, 4-5 किल्ले अपना घर के सै और 4-5 किल्ले बाहर के ले लिया, तो उसका सारे वो पलट जाओगे, बढ़िया फसल हो जाओगी। और कोई आमदनी का साधन कोनी जमींदार माणस के। क्यों कोनी? पढ़ रहे कम हो तो इसका मतलब कोई काम कोनी कर सको? कोई फैक्ट्री में लाग जाओ, कोई दुकान में लाग जाओ, जरूरी थोड़ी है पढ़या लिख्या हो वो ही लागेगा। आज के दिन दुकान पर लागण जा ना बंदा, जो बड़ा सामान पकड़ा, उसने भी नहीं पूछा भाई क्या पढ़ रहा है, 10वीं तो कर रखी होगी, क्यों आपका लोभ देख लियो है भाई, हिसाब किताब लिखना ही पड़ा है, इतना सामान आ लिया, इतना जा लिया, तो बहुत दिक्कत हो सै। कोई फैक्ट्री में लाग जा, जरा कोई काम करना हो, जरूरी थोड़ी लिखा पढ़ाई वाला करे। हाँ, और कुंडी ढोई जाऊंगा, 50-50 किलो बोझ ठाई गेरूंगा। तो उसमें न्यू तो कोनी, जिमे आओ, बरसात आओ, किमे भी हो, टोटा हो, नफा हो, नुकसान तो कोनी होवे। तो फिर क्या हो गया? या फसल बर्बाद हो गया, अगली फसल हो जाएगी। हाँ, के भरोसा है? अरे यो काम तो आई साल होवे, कदे कीड़ा आ जाए बाड़िया में, कदे किमे हो जाए, कदे सूखा मार दे, कदे बरसात करके मार दे राम। वो तो इब कहे है, बाढ़ आले हालात हो रहे हैं। अपना तो फिर भी चलो कुछ टेकी राख राखी सै, पंजाब में देख लेने, न्यू कहे डांगर, खाट, गाड़ी न्यू बह के पाकिस्तान में चल गए, बताओ है बह के। सही कहवे। वही तो माणस होंगे, वही तो जमींदार करे हैं, और सब तै घणा जमींदार है ना पंजाब के आदमी करे हैं, उन पे के बीत रही होगी। अपना न्यू है किमे तो हो जाएगा। बेचारे किस तरह गुजारा करेंगे, उनका तो घर भी कोनी रहे। हैं? किधर बाहर जा जा के रहण लाग रहे हैं। आपका गाम संभालेंगे, किसे का सामान किसे के घरां पावै, किसे का किसे के घरां, कौन किसनै वापस देवै? देखी जागी, तो सरकार तै उम्मीद सै, वो किल्ले काल्ले चढ़वा देंगे, मुआवजा मिल जाए तो किमे न्यू है, घणे नहीं ना, तो खाद बीज के तो बढ़ जाएंगे। हाँ, हाँ, हाँ। लाग जाएंगे। सच्ची, अपन फार्म भर दिए वे? फार्म भरे ना है भाई। क्यों? कालू न्यू कह था भाई, चार पांच जने मिलके है ना, सारे चालांगे एसडीएम ऑफिस में, कड़ै जाणा है ना, पटवारी पटूरी धोरै, उड़ै जाके सारी चीज होंगी। बोले भाई, जो चीज जिसी है ना, उसे लिखा दियो। इसमें भी है ना, जो पीसे आले हैं, वो फायदा ठा जावैं हैं। वो क्या करें हैं, सीरी नै रखेंगे, हैं, कोई चौथे हिस्से नै रह है, कोई भाई ठीक सै आधा नै रह है, अर रुपये सारे वो ले जावैं हैं। बात तो ठीक है। हाँ। अपने गरीब आदमी की तो कोई कोनी सुणदा। जे अमीर होवे तो न्यू सोचैं भई इसके इतने किल्ले हैं, इसे का काम कर दे। आठ किल्ले तो रामफल आले सैं, मैं तो रामफल तै बात करी थी, भाई देख ले, तेरे खाते में रुपये आणे सैं, भाई दे दिए मेरे, किमे तो बावड़ेंगे। वो तो भला माणस है, बोला भाई तू चिंता ना कर, जितने रुपये होंगे ना, सीधे तेरे तै दूंगा, मन्नै कोई लोभ ना है। वो कह, चलो मखा भाई, इसमें तो आराम बढ़िया कम तै कम। सही कहो। कोई किसे का कोनी, आजकल तो भाई भाई का नहीं रहा। अच्छा। ये तो रहे के थे। वो एक बात पूछूं था, बुरा नहीं मानना तो। अच्छा, मैं बुरा मानूंगी बातां का? बोल। वो भैंस ब्याव की, बेच द्यां के? बस, या ए कसर रह रही थी। क्यों लोगां नै टोटा दिखावै है? खड़ी रहेगी अर के बेरा मालिक सुण ले, फिर घर में दूध रह जाएगा, जीजी पिए जाएगी, किमे ताकत रहेगी। तो स्याणी न्यू बता, गेलड़ा हिसाब भी ना करया था, अर अपणा ब्याह जिब भी कर्जा ठा लिया था, तो ब्याज सिर फोड़ण लाग रहा है। न्यू है, ब्याज ब्याज में देंगे ना, तो 12 महीने बोलना कोनी माणस। कहो तो ठीक ही हो। चलो, गां भी देवै है दूध, उसतै सार ल्यांगे। हाँ, और वो ताई चंद्रो कहवै थी, बोली भाई, गां बेचां हम, और घणे रुपये को लेण देवै, 4000 रुपये मांगै थी। फिर न्यू बोली भाई, गां दूध काढां। मैंने देखी थी, वा घरां जा रही थी नी। दिक्कत की सही सै वा, लात मारै, हाँ, दूध काढां सी। कुछ भी लात कोन मारै, एक दिन मैं काढ के आई थी, उसकी बहू आ घरां जा रही थी, और उसनै काढणा कोनी आवै, ले मखा चाची मैं काढ दूंगी। हाँ, वा बहाना बणगी, मन्नै दूध ना काढणा आवै, बुड्ढी होगी 60 साल की, उसका दूध ना लिकड़ै। उसने तेरे तै जिब्बे बुलाया था, कदे मेरे लात मार दे, बुढ़ापा में हाथ टूट जा। अच्छा। आपका लोभ देख्या था उसने। फिर वो ल्याणा थोड़ा तकड़ा लगा ले, जरूरी थोड़ी है, उसनै लगाणा कोनी आंदा, वा ढीला लगा दे, वा लात मार के फेंक दे बाल्टी नै। चलो। मैंने नी, बहुत करड़ा लगाया वो। चलो ले, तेरे पसंद सै तो ले आवांगे। हाँ, देख, हाँ। पैसे मन नहीं कहते कि स्याणी, ठीक है। लात मार है, आड़ै खड़ा हो जा, इसका अगर लठ ले खड़ा हो, यो कर, वो कर। कोनी कहंदी, इब सारी पंचायत उरे करेगा के? घर कानी भी चाल ले। खामखाई लोग देख किस तरियां देखे, घेरे पाया के बतलाण तो। ये बात बाबू पूछा जांदी है, भाई का किमे बचेगा के फसल में, किमे कोनी हो। आ जा, घणी टेंशन ना लेवे तू। चलो भाई, चल। बावन, के बात है? इतनी उदास क्यां तै बैठी है? कुछ ना, भगवान ने जिंदगी में तै सारी खुशी खोस ली। मेरे तो जीण की कोई आस छोड़ी है कोनी। इब तो बस गिण गिण के अपने दिनां नै काटूं। Our new कहूं कि ठा ले मन्नै इस जिंदगी तै, ठा ले। बस, बिना बात की टेंशन नहीं लिया करते। अर मन्नै न्यू बता, अस्पताल में गए थे, के रहा? होणा के था? माँ न्यू कह, छोड़ दे मेरा पीछा, चली जा भागण म्हारे घर तै। जब आपनै बेरा कि मेरा बाळक कोनी होवै, अर डॉक्टर साफ साफ नाट गए कि मैं कदे माँ नहीं बन सकती, आप दूसरा ब्याह कर लो स्याणा। अरे किसी बावली बात करे है, इसमें तेरा के दोष है? सारा दोष मेरा ही है। अरे वो ऊपर आला राजी होगा जब सारे काम हो जाएंगे। अर तू इस बात की क्यों जिद ला रही है कि दूसरा ब्याह कर लो? जब मन्नै दूसरा ही ब्याह करणा होता ना, तो एक साल भर पहले मैं कर लेता। तो फिर इब आप के चाहो कि सारी जिंदगी अब मेरे वजह तै तिल तिल मरो अर आपनै ताने मिले? तू अपणा आप नै दोष ना दे। मैं फेर तन्नै या बात कहूँ, जब वो ऊपर आला राजी होगा ना, तो सारे काम हो जाएंगे। घर के भी राजी हो जाएंगे अर आपां माँ बाप भी बन जावांगे। यो दिन तो भाग में कोनी सुणा। माँ ना, घर ने तो भलाए ताने दे लो, मैं कुछ कोन्या कहूँ, पर गाल में, गाल में जो मन्ने कहे है ना बुरी भली, तो मेरे बाकी कोनी रहती, बर्दाश्त कोना होता। अरे बडेरी औरत सै, कह दिया करे, इतनी दिल पर नहीं लिया करते। सारी हाण टेंशन में नहीं रहना, सब किमे ठीक हो जाएगा। कोनी होवे, कोनी होवे। फिर न्यू रोए ते भी ठीक ना हो सब किमे। मैं आप तै एक बात कहूँ चाहूँ कि घर के जिस तरह कहें ना, तो न्यूए कर ले। अर भूल जा मन्ने, मैं अपने घर चली जाऊंगी। गुंजन, घर के तो बावले हो लिए, वो न्यू कहेंगे दूसरा ब्याह कर ले, गेल्या तू बावली हो ली जो उनकी बातां में आवे है। तो और के करूं मैं, के करूं? भगवान ने कोई चारा छोड़ रख्या मेरे ऊपर? ना छोड़ रख्या तो दूसरा ब्याह मैं नहीं करूं। क्यों? बालक होगा तो गुंजन अपने ही होगा। तन्ने बेरा है, तेरे बिना मेरे पै ना रहा जावे। किसा आदमी है तू, कितने लालच अर ताने सुनोगे? मेरा तो ऐसा जी करे मैं फांसी खा के मर जाऊं। सारा काम बन गया, कूड़ा होर गेर आऊं। चंपा। हाँ माँ। के करे बेटा? अड़ंगा बाहर गेर के आऊं थी। के बात है, वा के करे है? माँ, आराम करे वा, और के करेगी? क्यों, आराम नै बड़े सै, जोड़ के जाम राखे सै। माँ, क्यों सारी हाण कह्या करे? भगवान तो उसके गेल पड़ रहे हैं। अच्छा। ताम क्यों गेल पड़ो? अच्छा, मैं गेल ना पड़ूं? वा इसे कर्मां जोगी बेटी। क्यों, लिपण की ना वा पोतण की, पता के करण की है वा? माँ। अर मेरी बात सुन ले, तैं काम नहीं कराई, काम सारा वा कराई। देख माँ, इस तरियां ना करे उसके गेल, दुख होवे मन्ने। काम दोनों मिल बांट के कर ल्यांगे। क्या खातर कर लेगी मिल बांट के? वा के काम आओगी? आराम उसने दिया जाया करे, किमे गोदी आंगली हो अर किमे आस हो आगे जामण की। बेचारे के बहुत टेंशन रहवे। हाँ। सारी हाण बीमार रहवे। के टेंशन है उसने? माँ, छोटी टेंशन है के या, भी मेरा बालक कोनी होण लाग रे। बेचारी सारी हाण रोए। ऊपरले मना तो करे सै वा, तेरे बरगी नै दिखावे सै, तेरा सुखा के पिंजर बांध देगी वा। उसका कोनी मन पर सफेदी पड़ा किमे भी। देख माँ, मैं अपने आप कर लूंगी सारा काम। क्या कर लेगी? यो भगवान है नी, एक दिन जरूर सुनेगा उसकी। तू ना कह्या कर, अच्छा कोन लागदा। सुन मेरी बात, मन्ने है ना इतनी मजबूर ना करे, अक जो मैं तेरे पर डांट मारूं। या बात तो तेरे सुसरा का मुंह तै लिकड़ा है, अक यो भगवान, भगवान भी तो जिब्बे दिंदा होगा, जिद इसके भीतर में किमे होगा, अक सुनेगा परमात्मा। जी डॉक्टर में पागल सैं के, वो इतनी बड़ी बड़ी डिग्री करे बैठे, वो बेटी साफ नाट लिया, अक या माँ नहीं बन सकती, नहीं बन सकती, नहीं बन सकती। माँ, कई बार नी, डॉक्टरां के ही झूठ लिकड़ जाया करे। मेरे नी, बुआ के यही बात कही थी डॉक्टरां ने, अर फिर देख ले, तीन छोरे होए उसके। इबे सच्चे है डॉक्टर। तेरी बुआ नै आच्छी करणी कर रखी थी अर उसकी अच्छी किस्मत थी, तो वा या इसी ना सै, या फूटे करमां आली सै। अर कोनी देवे इसनै भगवान, ना थाम भगवान नै कोसो बार बार। इसका के कसूर है बेचारे का? इसी के वा बुड्ढी होगी, कई साल हो गए, हो जाएगा थोड़ा सा नी, शांति तै काम ले। शांति तो कर राख्या मन्नै। चंपा, बात सुन ले भाई, तैं काम नहीं करेगी, मन्नै बार बार के नहीं कहनी पड़ै ले। मैं थक ली जमा तन्नै कह कह के, समझा समझा के। माँ, और के मैं बैठ के फोटो खिंचवाऊंगी? घर के काम तो करूंगी। तेरे पै बणै ना वो कर ले, फालतू टूटने की कोई जरूरत कोनी। गोबर या पाथेगी, पोछा या मारेगी, बुहारी या काढ़ेगी, लत्ते या धोवेगी। ठीक है, सिर्फ पहले रोटी बना दी अपनी अपनी में भी, बाकी कुणबे की आप बनाओगी। क्यों माँ, इतना गलत व्यवहार क्यों करे तू उसके गेले? गलत कोनी बेटी, मैं सही कर रही हूँ। एक बात बता, तू भी एक लुगाई है, लुगाई का दुख कोन समझ सके तू उसका? हाँ, मैं लुगाई हूँ अर मैं खूब दुख का बेरा हमने, अक दुख की घड़ी के हो है। फिर या इसी लुगाई ना सै, अक मैं इसके ऊपर रहम करूँ। क्यों माँ? तू ना जानती इसने। या के दुनिया तै न्यारी है? तेरे स्यामी या बोलदी नी, तने किमे कहंदी नी। हाँ, मन्ने कहंदी कोनी। पाछा तो इतनी चर्चा चाल रही है इसकी, तब बात सुनेगी ना तो कानां के कीड़े झड़ेंगे। कौन चलावे? ये लुगाइयां तन्ने बहका दे, उसे ढाल हो जे तू। लुगाई तो नी घर पाड़ण की होवे, ना मान्या कर तू। मैं लुगाइयां की ना तो मानदी, ना मैं सुनदी। मेरे कान ने सुने अर आंख्यां देखे, वा सच्चाई होया करे, अर वा मैं देखण लाग रही हूँ। बेरा है मन्ने। तन्ने बेरा है? कौन के सका? और देख ले ताई संतोष के, बहू ने 10 साल हो गए आई ने, वो है बालक उनके, उनने कोनी कहंदा कोई भी। तन्ने किस तरह कह दे? के कह, संतोष का? हाँ। भूल गई के? सातवां महीना सै उसने। फिक्का सालां में। इसने तो चार ही साल होए। डॉक्टर ने न्यू तो कोनी कही थी अक इसका भूंड ती भी ना होवे अर ना गया माँ बन पावे। माँ, वे डॉक्टरां के धक्के कोनी खावे तीसरे दिन। उनने भगवान पे भरोसा करे है। मन्ने तो देखी नी कदे डॉक्टर के जांदी। थारा तो यो भगवान है ना, मैं तो सच्ची पागल बना दी इस भगवान ने। माँ। मैं इनको कोनी कोई भगवान आड़े, खुद बनाए जा हमें भगवान है। थारे क्यां तै कोनी पल्ले पड़ रही है बात? माँ, तू मानना कोनी। अर एक न एक दिन नी तन्ने इस बात का जरूर बेरा पटेगा। मन्ने कोनी बेरा पाड़ना। इस धरती पे भगवान भी है। मन्ने सिर्फ इतना बेरा पाड़ना है, अक तू है तो सै, और उसने ना समझ रही तो मैं ना समझ रही। वा घर में इतनी एक नौकरानी, इतनी एक कदर है उसकी। कदर उसकी उसे दिन खूगी थी जिस दिन मैं डॉक्टर के तै आई थी। बस इज्जत उसकी होया करे जो घर में फूल खिलावे, हमने खिलाण ने बालक देवे, म्हारी आत्मा ठंडी होवे। वा या करे नहीं सकदी। होवेगी माँ, जरूर होवेगी। ना। मैं इस खातर व्रत रखने शुरू करूंगी, भगवान जरूर सुनेगा। तू? हाँ। क्यों? उसका मुंह कोनी अक वा व्रत ना रख सकदी? वा मोटा दिमाग की है, उसने ओढ़ण पहरण का इतना ज्ञान है, वा व्रत भी नहीं कर सकती अपनी औलाद खातर? खबरदार, कुछ नहीं करेगी। बस जितना कहा जा उतना ही। ठीक है माँ। फालतू नहीं। अर ये कूड़ा मैं ही गिराऊंगी, अर के उससे पे ही गिरवाऊंगी। ना ना माँ, ये तो मैं गेर आऊंगी। अर जे कहवे तो तेरे रोटी घाल दूं पहले। मैं रोटी भी आप घाल के खा लूंगी, भगवान ने भी हाथ पैर दे रखे मेरे, टूटे ना सै। समझ गई? कोई। उसका कहेड़ा एक भी काम नहीं कर देगी। अशोक। बाबू। के करे हो रे? के करना बाबू, मैं तो न्यू सोच रहा था, ये हर्रों ने बेच खोस देंदे। देखिए, सारे तोए गल गए। भाई, ओड़ी चीज काम आ जाया करे। अर तोए वाली बात रही, कितनी बरसात होण लाग रही, इसका थोड़ा बहुत काला कूला तेल लगा देंदे, ये कोनी जरा। बाबू, गले पड़े हैं ये तोए, मैं न्यू था इसने दे के ना, अर नई ले आंदे। भाई, दो दिन पाछे वा भी इसी होगी, या ना ये धरी थी उरे। इतने काम तो लेंदे कोनी, तेरे पहले जिद्दी बनी रही, हर्रो ल्यावां, हर्रो ले आए। जिद्दी की तो के बात सै बाबू, इसने कै साल हो लिए, डंडा पड़या ना तो या खूडां ने पाड़ दी। साल तो हो लिए, एक बार इसने मिस्त्री के दिखावांगे, फिर देखांगे, जब ठीक ठाक रही गई, ठीक बान करेगी तो रख लिया, नहीं तो दे दियो भाई। बस देनी ए पड़ेगी, खामखा इसके पीछे लाएगा, कोई फायदा नहीं। छोड़ इसने तो। हाँ। आपकी जाए है। अरे वो तेरा चाचा कहने गया था उधर, एक थोड़ा रगड़ा चल रहा है, रिश्तेदार आ रहे थे। चाचा के के बात होगी? वो बहू कोनी आंदी ना उसके, वो थोड़ी आंट सी लगा रहे। चल ले जा रे। पर हम फिर कर ली बात उन तो, मान के वे भी आ जाएगी, न्यू भी तड़के आ जाएगी, जल्दी आएगी। हो जा यार छोटी मोटी घर हम। यू कित पाइप ठा रहा है? यो भी लाए रहा, कित ठा रहा। कही थी इस ताई माँ। मार ले, रुक्का मार ले इसने। हाँ भाई। हाँ बाबू। कित ले जा था इसने? यो सामा मंगाया था, वो साला किल्ले में पानी भर गया था ना। भाई, भर तो गया था, एक पाइप पहले गया था, वो भी ना दिख गया। तो बाबू, टाइम तो देख कौन सी है, किस तरह नाट जावांगे, नहीं होता। अरे अपने खुद के किल्ले में पानी खड़ा है। अरे टाइम तो सै, वा तो ठीक सै, ट्यूबवैल आला पाइप ले गया था। कोई ना। हैं, वो नीचे उसने लगा रखे, सारा जरा रखे, हमने कही भी थी, वो नट भी ना खोल दे उसके। भाई, हर्रो का भी न्यू काम होया था। हाँ। लोग मांगी तो ले जाए, धास खोस के फिर खड़ी कर जाए इसने। यो तो भाई दानी बन रहा घणा। तो बाबू, वो अपना काम ना आंदा कोई, नहीं बता दे। अरे काम तो है, अपना आप ल्यावां ना चीज, संभाल के रखां, सुथरी ढाल। हैं? ठीक सै, नहीं चल जा। हाँ, एक दिन इस तरह अपना तो ले जाए, उस तरह रख ले, एक दिन भी कोन दे अपन। तो अरे कोई ले। ना, उनकी सोच सै बाबू, क्यों भड़क ले रहा है तू? पर वो सोच तो उनकी सै, खर्चा तो अपना लग गया है। ले जा मेरे यार, ले जाना तो कोई नाटक थोड़ी है। तो फिर आड़ै क्यां खातर खड़े हो तम? अरे के मना, मैं तो ये रोम लाग रहा था बाबू ने। वो कोई हर्रो बेच दे, मखा काम आ जाएगा, क्यों खामखा ने और। तो बाबू ठीक कहण लाग रहा है, भाई गलत थोड़ी कहण लाग रहा है। इन्नी होता, इस तरह वो करा हाँ, भी बांध बूंद मारा हाँ, ढंग से लाग दे कोनी फड़वे। अरे न्यू मैं कहूँ था बाबू ने, बाबू मानने भी। अरे बाबू, भाई बड्डा सै, समझदार सै, वो कोई फैसला लेगा ना, सोच समझ के लेगा। भाई, कर ले इसका सौदा, कोई दिक्कत कोनी, नई ल्यावांगे आपां। नई का तन्ने बेरा कितने लाग गए हैं? अर इब का तन्ने बेरा है, सारी फसल डूब रही है पाणी में, तो हैं? बाबू, टोटा में और थोड़ा टोटा सही। इन्हें तो आप सारे जमींदारां के ऊपर डिपेंड सां। करांगे तो सब किमे हो जाएगा। हाँ। अर तू बैठे, हमने के टेंशन है, बता। भाई, टेंशन तो ठीक सै, वा बात तो। तो थोड़ा मोटा ब्याज और लाग जाएगा, और नहीं कह देंगे उस दुकानदार ने, लिहाज में। हाँ, भाई, फसल पे दे दें सिरसम वाली पे। वो ठेका वाले किल्ले, वो घर वाले किल्ले ब्याज में दे जाए उनकी फसल। मेरी बात होली उसतै, वो ना तो ब्याज लगावै और वो न्यू था, जितना मुआवजा भी आओगा ना, सारा थारे तै दूंगा मैं। बाबू, काम किमे था, तुम तो आपस में जिद करण लाग गए। मेरा कोनी भाई। ये रोगा बता दे, के करणा है, दे द्यां। एक बार भाई, इसका वो बेच बाच दे इसने। अच्छा, ये मेरे घर में कोई वा कोनी पूछे है। बाबू, इसी बात कोनी, जिसी कोई बात हो बाबू, ना। क्यों जिद करया करे? तेरी ये चालै है सारी। भाई, तेरे बिना हमने कितना सांस आओगा? सुन, एक वो मिस्त्री ने दिखाई दे इसने, जै न्यू को काम दे देगी, तो अपणा क्यों खर्चा लगा, मैं थारी ये वा करूँ भाई। क्यों दिन रात कीड़े कांडे में रही जावां, वो रुपये और इसमें हर में कोई दोगे, और फिर मांगणी और खराब कर देंगे। नहीं, नहीं, ले, मैं जा आऊँ फिर एक बार मिस्त्री तो जा आऊँ। उसने बुलाया कि ना, एक बार इसने दिखाया कि अगला नू कह दे ना, कामयाब हो जाए तो कर देगा, नहीं तो बेच दिए। चलो, मैं एक बार जा आऊँ उस धोरै। हाँ, जा आइए। ठीक है। भाई, जा। जितना मन्नू कराना, मैं बात करी थी मिस्त्री से। अरे, जब बाबू कहण लाग रहा कि गलत कहेगा मेरे यार, अरे, 8-10 हजार रुपये खर्चा बताओ इस पर। कोई बात नहीं, देखां एक बार बुला ल्याऊं, बाबू के भी शांति हो जाएगी। खर्चा वाली आट कोनी, 8-10 इसमें दे देंगे। तने बेरा कितने की आवे बियान नहीं? तो 70-80 हजार की आ जाएगी, इस तो फालतू तान तो रही। अरे, कल बढ़िया ले जावां, जो नई क्वालिटी आ रही है ना भाई, वाह। भाई, बात तेरी भी ठीक सै, पर बाबू की घणी ना मोड़े तू। अरे, जब कहण लाग रहा। पड़े रहने दे, तो पाणी सूख जाएगा उसका। कोई बात ना बाबू, कोई बात। ठीक सै। ला, मैं जाके वो बुला ल्याऊं। जा, उसने जाके खड़ी करा तो वाइफ जरेगी। ना, ना, कोई बात ना। ना तो इतनी बात लगाओ इसके, कही थी मैं इसका तेल पाणी देंदा रही यार, ठीक के थी, दाऊं किल्ले पाड़िया कर दी। तो बापू, कलिया तेल की मालिश आई कड़े करया करते हैं। हाँ, मालिश करना इसका किम खाया जोरी है। वो ही काम हो जाए इसका तो, या होगी ना, जर जर लग गया, न्यू लगा इसका एलर्जी हो गया। बारिंग हम देवर इन दाऊं सुतरी ऊंचा खड़ी करे और तना पूरा खड़ी कर दी इसने। बारिंग इसकी सही सै कती, ये सै, ये ले दी, हाँ, कती। ले कोनी, यो जर लाग रहा बेटा, मन दिखा है या। हाँ। धोले आके जमींदारा कर दिया नहीं मन्ने, किस तरह चीज रख्या बाबू करे। जी, राम आकी कहते हैं, उसकी ना मानो तू, मेरी तो मानने की मान रहा हूँ भाई, ठीक सै इसने थारे कोनी सुहाणे तो बेच दियो ससुरी ने। परहेज तो शाम ने करूंगी। के करण लाग रहे जीजी? यो काम तो मैं कर लूंगी, रहने दो। ना बेबे, बैठ। इब तो तू घेर मुँह आई है, इतना काम ना करया कर, मैं अपने आप कर लूंगी। आराम करया कर। और माँ का के है, माँ तो न्यू कहे जाओगी, दिल पे बात ना लिया कर ज्यादा। हे बावली बेबे, आदमी काम का प्यारा हो, चाम का नहीं। और ठाली बैठी रहूंगी तो फिर जी कोना लागे। क्यों ठाली बैठी रहोगी तू? मेरे गेल्या बतलांदी रह्या कर, मन्ने देखदी रह्या कर, अपने आप काम बन जाएगा सारा। बात करने की टाइम सै, कट्ठे बैठ के तो तने बेरा है, माँ दो की चार बात बनाओगी, मेरे तो पाछे पड़ी ए रहे, फिर तेरे ही पड़ जाएगी। देख, तू रोया ना कर, सारी हाण रो रो के नी, आँख किस तरह सुजा ली तने। कोई बात कोनी, सब तकदीर के खेल है अर मालिक की मर्जी है। जिस दिन यो चाहोगा, इस घर में खुशी जरूर आओगी। फिर तू न्यू घुट घुट के ना मरे, ठीक है नी? ना जीजी, मैं तो खत्म हो रही हूँ। एक बात बता, तू आज ही या बात सोचण आ रही है, जिंदगी सारी पड़ी है। के करूँ मैं जिंदगी का, जब एक के जिंदगी में कामयाबी नहीं मिली, मैं ढंग से अपना जीवन नहीं जी पाई, अपने सपने नहीं पूरे कर पाई, अपने बच्चे ने अपनी गोद में नहीं खिला पा रही, छोटे छोटे सपने वा लुगाई के, मेरा बालक हो और स्कूल में भेजूं, उसकी खातर खाना बनाऊं, उसकी बाट देखूं मुंह पाड़े कि देख मेरा लाल इब आओगा। और राती ए सारे घर में मम्मी, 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 मम्मी कह कह के ना। बस ना रोवे, देख खुद भी रोवे, गेल्या मन्ने भी रुआवे। यही बात समझाना चाहूँ मैं तने। माँ का तो दिमाग इसा ही हो रहा है, वा तने कोनी, गेल्या मन्ने भी सुना दे। फिर नी, ज्यादा मैं बातां सुण्या कोनी करूँ। दिमाग कोनी हो रहा, वो अपनी जगह पर सही है। माँ के या बात घर कर रही है, जब लुगाई उसने ताने दे ना कि देख तेरी बहू माँ नहीं बन सकती, तो उस लुगाई का बाकी कोन्या रहती। फिर वा ठीक करण लाग रही है। देख, मैं उसने गलत भी नहीं कहती। देख, तू उसने गलत भी कोनी कह, पर तू भी गलत कोनी। फिर कम से कम दिमाग तै तो काम ले, बेरा है, वा लोगां की भड़कावै। एक दो तन्ने सुना दे। तू एक कान में तो सुनेगा, दूसरे में अगर काढ दिया कर, ज्यादा नहीं दिमाग में बात रखेगी तो इस तरह कायल होगी तू। कोशिश तो बतेरी करूं। मैं तन्ने कुछ कहंदी नी, तेरा देवर कुछ कहंदा नी, जेठ जी तन्ने कुछ कहंदे नी, एक माँ तो है, बाबू कुछ कोनी कहवे, क्यों परेशान रहवे तू? परेशानी तन्ने बेरा तो है। जाणू मैं, अर या हर लुगाई चाहवे मेरा बालक होवे, कौन कोनी चाहंदा? फिर तेरे के बस की बात है? जे तू चाहवे तो नौवां महीना माँ बन जे, फिर के कर सकां, न्यू बता नी। यो सारा मंदिरां में भगवान का है चंपा। मन्ने बतेरी पूजा पाठ करी, रोज भोले नुहाया, अर वो भोले तै दिल तै न्यू कहा करती कि मन्ने आज तो जिंदगी में तेरे तै कुछ नहीं मांग्या रे बाबा, पर ये मेरी झोली ने खुशियां तै भर दे, खुशियां तै भर दे। पर ये सुनाई कोनी करता चंपा, ये सुनाई कोनी करता। सुना बेबे, चुप हो जा बस तू, बीमार हो जाएगी तू, फिर डॉक्टरां ने फिर रुपये देने पड़ेंगे। पहले कितनी कमजोर होगी है, बस लोगां ने तो न्यू दिखे कितनी मोटी ठाडी है, न्यू तो कोनी बेरा खून का फाका कोनी रह रहा तेरे में। अरे कितना बनेगा खून, कितनी गोली खावे, कोई डॉक्टर कोनी छोड़्या, कोई मंदिर कोनी छोड़्या, तो इब के कर सकां आपां? मर सके है इंसान चंपा। पागल है तू, आज तो या बात कह दी है, आइंदे दिन पाछे इसा जिक्र ना करिए गुंजन। तेरे आगे हाथ जोड़ूं बेबे, खुश रहा कर, जे तू खुश रहोगी नी तो तेरे गेल मैं भी खुश रहूंगी। नी सारा दिन न्यू लिकड़ जाए मेरा भी, तेरा मुंह कानी देख देख के। मेरे तो खुश रहण तै खुशी का कोई ठिकाना कोनी। बस मैं उनने एक आगे दिखावा करी जाऊं कि मैं बहुत खुश हूँ और मन्ने कोई दिक्कत कोनी और ना कोई गम। मन्ने बेरा है, वो बार बार ना सोचे जाए कि मन्ने के रोती क्यों नहीं, कि लुगाई तो रो के अपनी भाफ काढ ले, आदमी बेचारा के करे, भीतर भीतर घुट जाए। ना वो कुछ कह पाता और ना मैं। या बात तो ना बेरा है नी, बेचारे जेठ जी कुछ कोनी बोल सके। तू तो मेरे गेल बोल के भड़ास काढ ले, वो कित जावे? न्यू तो बता दे। पानी ले आऊंगी, पानी ले आऊं। हाँ। बुखार होगी? तबीयत खराब हो रही। बस थोड़ा आराम कर, इब ले आई पानी मैं। देख किस तरह सोण लाग रहा सै, जणा घोड़े बेच रखे सै, उसने आया करे न्यू गहरी नींद। करा फुर्र फुर्र। बेशरम आदमी। सौ काम रह रात ने। के काम रह सै? पानी लगा के आया था? उठो, पानी काढण खातर रात ने 1 बज गया था, हम उठो, कट्ठे हो रहे थे। हाँ, कट्ठे हुए थे, पानी ना काढ़या तने। ठीक है। तो सलाह करा जी। अच्छा, बात सुन ले मेरी। हाँ। तेरी रामायण ना खत्म हो गई। बोल। मैं न्यू कहूँ सूं, के करना चाहिए इस बहू का? तै बता दे, तै घणी बड़ी बन रही है तो। मैं कौन सी बड़ी हूँ? और के? अच्छा, इसमें बड़ी भी मैं ही सूं। तो किसने? जे मैं बोल जाऊं सूं, तो बोला तू लुगाई घणी बोले सै, तू चुप ना रंदी, तो मेरे दे दी घेटी में गूंठा, तो मैं कर जाऊं चांद कानी पैर। भगवान ने बना दी बहू यार। बस, तो हाँ, तो है ना भगवान, भगवान ने तो बड़नी बहू का। तो इब के बनाओगी तो इसका, न्यू पूछूं मैं तन्ने। मैं सै ना, कल न्याली के गई थी। हाँ। और तन्ने बेरा सै, इसा सुथरा बुलबुला सा छोरा जाम राख्या सै, देख के भूख भाजै और खिलाण ने भी जी करे। हर एक ये म्हारा आगी, देखदे ने भी छिकनी आवे सै, और जी करे ना, इसा हो रहा जणा मार द्यूं और बेटा ने और ब्याह ल्यूं। तो इसने मारे दे नहीं, कटा रहा है। तेरी मेरा चलता कोनी। और उसका भी बोलना। चंगड़िया में का तो मैं देखूंगी, तेरी माँ का के बिगड़ेगा? ठीक है। तक बड़ा सिर की बात कोनी करता, तो न्यू कर ले ना, इसके बाप धोरै फोन कर दे। फिर? फिर के, न्यू कह हमने छिका दिए और थारी बेटी ने ले जाओ, इसका कुआरपण तो गया उतर। तन्ने बेरा है, उस आदमी की इज्जत सै गाम में। हाँ। आई नहीं गाम, ये बात उसकी तो करांगे ना, इज्जत सै। ये बात करांगे ना, के दिल पर बीतेगी उसके। शरीफ आदमी है, न्यू कोनी हो अड़ंग बड़ंग हो। अर म्हारे दिल पे के बीत रही है, म्हारी किसे ने पूछी है? इसका बाप पूछा है के ना? अब तो बहुत बड़ी बात सै। अरे नाम ना किसकी, मेरा तो बेटा बेऔलादे मारा गया, उसका तो कोई नाम लेणिया भी कोनी रहा है। अगला सारी सोच सै। के अगला ने सोच? तन्ने के बेरा? हाँ, सोच सै। बेरा है कि रात के नींद। अरे बेरा हमने रहण दे, तेरे तो रात की नींद बोलना सै। लग रहा है क्या, क्या बोलण ने? भीतरे भीतर राख ले बात ने, माणस का कभी ना रो, लोगां का रो आऊंगी। तेरा गना को। क्यों? जरूरी है तन्ने उड़ै जाणा? तेरे बिना पाणी ना उतरै। बैठ जा उड़ै बीच में खूंटा रुक के ने। अरे गाम के सारे आ रहे थे, मन्ने जांच कर देगा। गाम के तो सारे कुएं में पड़ेंगे, घर की बात का तो सोलूशन कर ले। तो कुएं में पड़ना पड़ा, गाम राम होगा। हाँ, पड़ना पड़ेगा। तेरे खेत में तो पाणी कोन चढ़ रहा है, बर्रा बांध रख्या तन्ने तो। गाम में चढ़ रहा, के दुखी हो रहे आदमी, देख, बालक बोलक सारे बाहर निकल लिए, ढूंढ भरे लोगां के। ठीक सै, मैं तो चाहूँ ही नहीं सूं। अक आड़ै बादल टूट जा और सारे तिर जा, मेरी इच्छा पूरी। ठीक सै, मैं मेट करना चाहता हूँ, सब क्या है। और न्यू हो रहा रियो, यो जलना बुझना तो कोनी रहेगा। ना तो खाया जांदा, ना पिया जांदा, ना नहाया जांदा, ना सोया जांदा। 24 घंटे रांडी रोणे, रांडी रोणे तो सिवाए किमे सै ही। रांडी रोणे तय करा है। देख के छत्तर खिंडा है, रोण लाग रही। हैं? क्यों खामखा ने तक क्या करे भीतर से? छलत्तर भी मैं खिंडा रही हूँ। अरे लुगाइयां कहने कुएं पे जाऊं जी, छाती पाटे है। अर देखी जाऊं टूमर टूमर, मेरी भी बहू को बालक होगा, कदे मैं भी गीत गवाऊंगी, मेरे भी कोई छुच्छा किया होगा। ना, ना, फिर सपने को ले रखे। तेरा एकली का जी है के? जी तो मेरा भी खिला है, हैं? फिर के करूं? जो भगवान लिख राखी वा ठीक सै, किमे सै वा, हैं? वो खामखा मैं न्यू करया तो के होगा? और ब्याह कर दूसरे की, अब दूसरा ब्याह कर दे छोरा का। वा भी इसी आएगी तो फिर के कर ली? न्यू किस तरह आ जाएगी? हैं? या किस तरह आएगी? सब किमे दिखा के ना, और फिर ब्याहूंगी। हाँ, उंगली मिलाऊंगी सब किमे दिखा। बस गलती इतनी होगी, अक मैं राजी होगी, छोरा देख दिए, माथा चावल धर के, अरे ले ब्याह कढ़वा दिया, ब्याह कर लिया। ना तो दोनों की कुंडली मिलवाती, न्यू देख दिया मांगलिक का के है। मन्ने के बेरा किसे मनहूस पल्ले पड़गी। न्यू तो छोरे की जिंदगी में रोणा, अर न्यू तो माँ की जिंदगी में रोणा। म्हारे घर में तो रोणा भर दिया। रोणा तो खुशी तो ल्या ना सकती। खुशी, खुशी। अरे, इसा तेरा छोरा क्या लायक हो रहा, सारे चेक चाक करवाओगे अगले की। हैं? एक डॉक्टर घर नहीं रह गए फिर। के बात? किते नौकरी लाग रहा तेरा? अगवा जगह जगह डॉक्टर खांडी बोले, सारा सौदा चेक करवा के जी। नौकरी ना लाग रही ना, तो न्यू कहा करे, खसमा सेती खेती होया करे। खेती भी एक खसम ही होगा दूसरा। नौकरी का साधन है, किसी का खुड ना आवे, के करे? या बात तो आज तो कह दी है, बर्दाश्त ना करूंगी। किल्ले 20 सै, दोनों का 10-10 बांटा, हाँ सै, के बात है? नौकरी तो कम ना पड़े, घरे बैठे भी खा लेगा। फिर? हाँ, फिर। तेरे किल्ले तो सै। हाँ। और जिसका छोरी पैदा हो, उसका दिन नहीं जाना है, किस तरह के पाला। एक बार ब्याह दे सै, पाछा के करे हैं? हाँ। आधी हाण तो उनका लेना देना खुसड़ा बाजे सै। अक म्हारा कोनी करवा के गई, इतरा आड़ै किमे कोनी, अक करवा दे छोरी, उसने फिर देहली पे भी कोन चढ़न दे। क्यों सारी कुहाओ है मेरे पे, क्यों मेरा मुख दुआओ सै? मेरी सुन ले। तेरी ये सुनू हूँ, और मंगतू की ना सुनती मैं। अरे जड़ा जिसके टब्बर छोरी सुखी हो ना सासरे में, जिब सुख होया करे बाप ने। नहीं, इसने के दुख सै? क्यों सारा दुख? सिर्फ एक टाबर का ही दुख सै इसने, और न्यू बता दे के दुख सै इसने। कोई इसने बैठी न ठांदा हो, सुत्ती न जगांदा हो, इसका हाथ मत किमे खोस दे हो, इसने खा खा के ना है ना, पाड्डी की ढाल पड़ दिया हो सै। समझ गया? भरा सै निखड़ू दूध का लोटा, गट गट घेटी तळ तार ज्या सै। इसने न्यू कोनी बेरा, अक गोबर भारी कित बणा सै। क्यों, काम और किस से कराया? चंपा करके आवे सै। चंपा ठीक सै, सारे दिन लागे रहा करना, जोड़ जोड़। अरे पोचा का क्या हाल हो रहा है? मक्खा भी ना बनावे सै, मेरा राज में ये काम ना होए। वो के करे है? तेरी कला है। बस। बात ओड़े आगी ना। अपने बेटी की ढाल रखा कर उसने। ना, बात छोरा चाहिए, छोरा चाहिए। ठीक सै, मन्ने तो छोरा चाहिए, मन्ने किमे कोन चाहिए। गुस्से का हाथ में बस तो पागल होगी। हैं? इस चक्कर में। अच्छा, मैं पागल होगी ना? सुन, उसके पंचायत में गया था, के रोला था उनका? पंचायत में घर में सो हो जाया करे। छन्नो का गया था पंचायत में, के था रोला उनका भी, बालक के ऊपर था, उनका भी इसी आ रही है ना औलाद। तो आ रही है तो उन अपना ली, ठीक सै भाई, भगवान देगा जिब दे देगा। हाँ, अपना ली, तेरा आगा कह दी, पाछे उसने इसी करी है जो खा न कुत्ता खीर है, कदे राजी हो रहा ना। भाई, किमे क्यों ना? किस तरह हो गया सारा सौदा? माणसां का गहने, वा तो लुगाई थी। भाई, आड़ै के करे, खेत में ना जाणा? आजा रविंद्र। पर यो के है? तू रोण लाग रहा है, के बात सै? भाई, तेरे तै बात करूँ हूँ मैं। अरे, किमे बात कोन्या बस। आँख ते लाल बना राखी रो रो की। बताओ किमे। के बताऊं भाई यार तन्नै? अरे, अपणे ऊपर किमे बात हो तो आदमी खे भी ले, काट ले टेम नै। पर भाई, सच्ची बताऊं ना, तेरी भाभी लेके घणा जी काहल रहा है। तू किस्मत आला है, इसी लुगाई मिल रही है। अर तू रोण लाग रहा है इस बात नै लेके। तू भी माँ बरगा हो लिया के? भाई, कर्मां के होया करैं बालक भी। अरे, बालक तो होया करैं कर्मां के यार, इसमें उस बेचारी का के खोट सै, न्यू बता। तो कुण बतावै उसमें खोट? मैं किमे कहूँ हूँ, बाबू किमे कह है, तू किमे कहो है? अरे आपां तो ना कहंदे, पर उस माँ नै कुण समझावै? ले भाई, माँ का स्वभाव का तन्नै बेरा सै। अर जो बाहर लुगाई है ना, ताई बाला है, ताई रोशनी है, ये बहका दे हैं। अरे वो तो बहका दे हैं यार, आप भी दो रोटी खाती होगी, इतना तो दिमाग उसमें भी है कि तेरे बालक सैं, ब्याह के ल्या रहा हूँ, तेरी भाभी है वा, कोई आई गई कोन्या। अरे तो माँ का दिमाग बदल सकां के आपां? ताई रामल गेल कितने खसी राख्या करदी, बालकपण देख्या कोनी करदे, गोस्यां के ऊपर लड़ाई कर लेंदी माँ तो यार। ले भाई, तू भी लुगाइयां तै बध के हो गया, माँ की बात नै लेके बैठा है आड़ै, बता। जे और किमे सेधा हो ना कोई, तो भी कह भी द्यां, ये माँ का स्वभाव कोनी बदले जा भाई। रविंद्र, और कोई कह दे तो मैं साला नै काच्चे नै खा ज्यां, पर घरक्यां नै के कहूँ? बस। अरे उसका हाथ में है के, न्यू बता। तो आपां नै बेरा इस बात का, माँ नै समझा देंगे यार, मान जाएगी। भाई, मन्नै दाऊं समझा ली, सारे ढाल की कह ली। मैं माँ ती मन्नै न्यू कह दी, माँ मेरे ती कह ले तू जो किमे तन्नै कहणा है, मन्नै काट ले, मार ले, पर इन बालकां नै कुछ ना कह। रविंद्र, तन्नै बेरा है, तेरी भाभी तै घणा प्यार करूं मैं। अरे तो हम सारे प्यार करां भाभी तै, अर ना हमनै खारी लागदी। अरे तम बुड्ढे हो गए के, न्यू बता दे ना। अरे माँ तो एक और जिद ला रही है, अक दूसरा ब्याह कर ले। पागल हो रहा है के? इसा कदम ना ठाणा। भाई, जब माँ तै मैं कर लूंगा बात। किस्मत में होगा ना रविंद्र, तो बालक किसे का होगा। अरे सही बात सै, तू माँ नै यो जवाब दे ना, माँ तेरे का तू दूसरी बन्नो ल्या देगी मेरे, उसका बालक नहीं हुआ, फिर क्या कर लेंगे? अरे फिर मान्नै भी वा, तो उसनै समझावै कुण है? हंस तै बोल ले, गाल में आदमी जाण लाग रहे हैं, न्यू सोचैं कि भाई भाई रोला हो रहा है। अरे गोली मारण आदमी आ गए, जब घर में ही शांति कोन्या तो बाहर के तो चाहे कुछ कहे जाओ। तो कोई कर लेंगे बात, माँ तै समझा देंगे। भाई सच्ची बताऊं ना रविंद्र, इतनी माड़ी बन रही है, इतनी आत्मा रो है रे, किते कुआ झेरा देख के मैं तो डूब के मर गया जी। पागल हो रहा भाई, इतनी उल्टी कोनी सोच्या करैं। मरे तै किसे बात का समाधान ना करके फिर बालक हो जाएंगे तेरे, न्यू बता दे ना। रोण लाग रहा बिना काम, बालक रह जाएगी तू। तू मेरा बड्डा भाई सै, तू मन्नै समझांदा अच्छा लाग्गै है, अर मैं तेरे तै समझाण लाग रहा हूँ इस टाइम पे। समझ खत्म होगी भाई मेरी तो। चुप हो, चल खेत में चल, मन हल्का हो जाएगा, ठीक सै? आड़े बैठा रहेगा तो तेरे दिमाग में उल्टी चलेंगी। पर पहले तो चल रोटी खा ले जाके, भाभी न्यू कहती सवेरे किमे ना खाया इब लग। तू चल भाई, मैं आऊं। ना ना, तू सीधी चल, तू चल, मैं भी आड़े बैठ जा नहीं, मैं भी आड़े धरना दे लूंगा फिर। अरे क्यों ओळी जिद करया करे? ओळी जिद तन्नै कर राखी है। माँ की बात नै लेके तू इतना सीरियस हो रहा है। हम सारे तेरे तै कहण लाग रहे हैं, समझाण लाग रहे, पूरी मदद करण लाग रहे, वो तन्नै ना दिख रही, एकली माँ की बात दिखी बस तन्नै। हम फद्दू हां फिर। आंसू पोंछ, अर भाभी आगे देख, इस हालत में जाओगा ना, वो दुगनी रोवेगी फिर, उसने रुवाना चाहोगे फिर, तन्नै अच्छी ना लगदी। देख गया ढंग, मुंह दिखावा करा, तेरी भाभी मन्नै प्यार करो, मैं उससे प्यार करूँ हूँ। ज्ञानी तो हो गया तू भी, है ना? ज्ञानी कोनी भाई, तेरा दुख मेरे पे ना देखे जांदा, सच्ची बात या है। फिर मेला चला ना रोंदा के, न्यू बता दे ना। कोई बात ना, चल, चल लांगे। अरे भाई भाई के भाव है। अरे तो मान ली, बाह लांडी होती दिखे है। मानण लाग रहा मैं। हाँ, मैं इनके बस भीतर रोण लाग रहे बीबी। कोई ना, चल थोड़ा पाणी दे, जणू नहर मार है, न्यू आण राख्या मैं। कोई बात ना, आ जागा रे एक आधी बार। इतना तो राम भी ना बरस गया, तू घणा बरस गया, आड़े बाढ़ ल्यावैगा। भाई, भीतर का जहर लिकड़ना भी जरूरी हो, रविंद्र। देख, माँ की बात एक कान तै सुण, दूसरे तै काढ। अरे, या बात तो भाभी नै समझा। भाई, माँ की बात कन गौर ए ना करे। माँ घणी छोमा रे, नाका दे जावे, बोले ना फालतू, आपे बकड़ की रह जाएगी। ठीक सै, चल चलांगे फिर। हाँ, चल, पहले रोटी खा, फिर जावांगे खेत में। मैं भी ना खाई है। चल, खेत का नाटका में फिर खावां रोटी। ठीक सै भाई, मैं भूखा रह लूँ फिर, मेरे के दिक्कत है, मन्ने व्रत करने कोनी आंदे। चल भाई, ना माने तो चल। कित? अरे रोटी खा लेंगे, चल। यही ना माणस वाली बात है। लोग ऐसे रोण लाग रहे हैं। चल। न्यू कह, माणस रोया भी नहीं करते कदे। गुंजन है, के बात है? कोई तो लिकड़ लिया कर इसमें, के खाई जा 24 घंटे बड़ी बड़ी, और कोई काम कोनी के तने? खाणा बणाऊं थी मैं। हाँ, तने खुद ना भूख लागी, खाणा बणाऊं थी माँ, और भी किमी, खाणा रगड़ना, और तीसरा कोई काम ए कोनी। और तीसरा के काम करणा माँ, बता दे, मैं तो वो काम भी कर लूंगी। मैं न्यू कहूँ, एक तो जबान ना चला मेरे स्यामी, कमी आला आदमी इतना ना बोल्या करे, वो चुप रहा करे, सुण्या सुण्या करे बस। के कमी है माँ? सारी घर तै बाहर गेरू ठा कर है या गलत चालूं हूँ? के बात है? मेरे तै जवाब करे है, तेरी सासू हूँ और बहू है तो बहू बन के। घणी ना चौधर के फार्म भरे। न्यू बता दे, घर तै बाहर गेरू सूं के, न्यू चालूं, के बात है? न्यू बताणी पड़ेगी, कमी भी गिणाणी पड़ेगी। ना माँ। हाँ, भूल गई, के रोण आई थी तने? जो रोण आई थी वो तो गई भूल। घेर में जाके भैंस नुहाओगी, ठाण साफ करेगी अर गोबर खत्ती का मैं गेर के आओगी ठाके, कदे न ओड़े कटे ही जावे। ठीक सै माँ। अर घर के लत्ते धोणे अर प्रेस करणी, झाड़ू काढणा अर पोछा मारणा। हाँ। अर बर्तन साफ करके न्यून कोनी टोकरे में जचा दिए, एक एक स्लैब के ऊपर पाणा चाहिए मन्ने। ये बेसुरे काम ना तो मन्ने अच्छे लागैं अर ना मैं करया करूं। हाँ माँ। हाँ माँ, हाँ माँ, के बात खा गई मन्ने? तो तन्ने न्यू बेरा था, अक वा बुढंगड़ बाहर जा रही सै, अर वा भीतर भी आओगी। तन्ने न्यू कोनी था, अक वा बाहर न जाओगी, सत्संग में जाणा है। माँ, मन्ने सारा काम कर रख्या है घर का, जितना भी काम था सारा करके ही हटी थी। मैं न देखूं हूं ना, जिते इस रसोई का मैं पूई पावा, ये रसोई तै बाहर तो तेरा एक भी कदम कोनी पांदा। सारा काम कर राख्या सै। महारानी का चार पांच हाथ सै, एक बाहर ने घुमा दे, एक नोहरे कानी घुमा दे, सारा काम बण जाए बस, कोई दिक्कत ए कोनी इसने। सारा काम कर रख्या है। इतनी तू सूधी कोनी जितनी तू सै। मेरे लिकड़ती सार तेरी इतनी जबान लिकड़ै बाहर ने। और सारा दिन भीतरे कोनी बड़दी वा। मैं तो आपकै आगै ऊंची आवाज में ही बात ना करती, और आप बात करो। तू करण जोगी सै कोनी, के बात करेगी तू? बात वा करया करे जो 9 महीने बेटा देवे, वा ऊंची आवाज तै बात करया करे। माँ, ढके ढोलां किसने कोनी बेरा, जब बालक तेरे तो ढके ढोल बणे सै ना, 1 मिनट में काढ दूं तेरे ढके ढोलां ने मैं। मन्ने रहण दे चुप है। तड़कै न्यू कह देंगे सासू सै अर उघाड़ी हो रही है, मन्ने क्यों बेशरम करे है, क्यों इतनी मजबूर कर रही है मन्ने कहण पे। समझ जाया कर मेरी फीलिंग तै। अच्छा, के बोलणा चाहवै तेरे गेल? मैं तेरी शिकल भी देख के राजी कोनी, फिर तेरे दर्शन हो ज्या है। सत्संग में जाण लाग रही हूँ, कदे ना घोड़े बेच के सो जा, मारी जा सटर के खा के धड़ी पक्का। आओ नहीं, इतना सारा काम बणना चाहिए। ठीक सै। हाँ, ठीक सै। अर रसोई तै बाहर पाओगी? ठीक सै। सत्यानाशण बेरा ना कड़ै करम में धरी थी। के करण लाग रही है? कुछ ना जी। या घड़ी क्यों उतार दी? इसका सेल खत्म हो गया। दिखा, फिर घाल देंगे इसमें। आजा, बैठ जा। काम पड़्या घणा है, पर माँ छो में आओगी, मैं काम कर दूंगी। किमे छो में कोनी आवे, सारा काम कर आई मैं। अच्छा, न्यू बता, माँ के कहवै थी, जोर जोर तै बोलै थी? किस बारे में? वो तो मैं तन्ने पूछूं, किस बारे में बोलै थी? कुछ भी ना, वो कपड़े धोणा भूल गई, इसे बात पै छो में आ री थी और मेरे दिमाग में तै उतर गई। बेबे, मन्ने बेरा है सारी बातां का। अर कितना क दिन बर्दाश्त करेगी तू? जवाब दे दिया कर, जरूरी है सारी हाण सुणना? ना जीजी, मेरे माँ बाप ने इसे संस्कार ना दिए। कि मैं माँ तै जवाब दूं। ना मैं ओळी बोलूंगा, चाहे वा कुछ कर ले। एक एक बात सुण ली मन्नै, किस तरियां जोर जोर की किलकी मार के बतावै थी तन्नै, सारी गाल खड़ी देखै थी। Our new बता, जे तू उसनै किमे कह देगी तो के घट ज्यागा? वा सारी हाण कहण लाग रही तन्नै, कम से कम थोड़ा बहुत तो कम बोलेगी। बड्डे तै कदे पलट के जवाब दिया करै। अर माँ बाप तो बालकां नै डांट मारेंगे भी, बालकां का कर्तव्य होवै है माँ बाप की आज्ञा नै पुगाणा। आज्ञा वे पुगाया करै जो पुगाण जोगी हो। ये तो शाम सवेरे का खामखां का कलेश हो गया। अर मेरी मानै नी, तो तेरे घरां क्यों नी चली जा, आपे बेरा पड़ ज्यागा इसनै। तू बावली हो रही के चंपा? माँ बाप की छाती पे जाकर बैठ जाऊं के? मैं न्यू थोड़ी कहूँ। पहले छड़े से फूका है कि म्हारी बेटी इतनी परेशान है, उन्नै और दुखी कर द्यूं। हर माँ बाप नै चाहवै है कि म्हारा बालक सुथरी ढाळा लद्दो बद्दो, अर मैं अभागन तो उन्नै भी खुशी नहीं दे पा रही। चारों तरफ तै मार आगी चंपा, सासरे तै भी अर पीहर तै भी। देख, अगर म्हारा ब्योंत बढ़िया होता ना चंपा, तो माँ इतनी कोन्या बोलै, मन्नै भी हाथां बैठा के राखै अर मेरी भी इज्जत करै। देख, मैं तन्नै न्यू थोड़ी कहूँ भी तू सारी उम्र ओड़ै बैठी रहिए, थोड़ा दिन आपे नी माँ कै न्यू समझ में आ जाएगी भी तू धक्का का कलेश करया करदी, तेरे तै परेशान होके घरां बैठी है। लोग कहवेंगे नी, टोकेंगे उसनै, सारी समझ में आ जाएगी। ना चंपा, मैं घरां कोनी जाऊँ। के कहेंगे चार लोग कि अपने घरां जाके बैठ गई, बहू में कमी होगी। वा कमी मैं क्यों दिखाऊं बेबे? चाहे मेरे में कमी हो अर चाहे मेरी सासू में, पर बाहर क्यां नै कोनी बेरा पाटण द्यूं अर ना रिश्तेदारां नै। एक बात बता, बाहर गए हो या ओड़ै तेरे परिवार गए हो या इस उरै गए हो काके ताऊ, वे खाण नै देवैंगे? घर चालैगा तो अपणे तै चालैगा, बर्बाद होगा तो अपणे तै होगा। वे कौण हैं आपां नै कहण आळे? ना जीजी। कितना ही दिन ओड़ै रहे, कितना ही दिन ना रहे। म्हारा तो या ए रिवाज हुआ है, जब बेटी नै ब्याह दे ना, तो बेटी घरां नहीं आनी चाहिए, सासरे तै उसकी अर्थी उठनी चाहिए। राजी खुशी आओ, 100 बै आ जाओ, पर दुखी होके ना जाणा। यो रिवाज नी थारै थारै कोनी, सब कै यो है। फिर के करां, सुणे जावां के सारी हाण? तन्नै इतनी सुणावै नी, तो मेरा भी भीतरला रोवै, इतनी दुखी हो जाऊं मैं, कह भी ना सकूं। अर कितनी क बार कहूं, इतनी समझा ली, फिर भी माँ कोनी मानै। जरूर तेरे देवर तै बात करनी पड़ेगी, वो ही किमे समझावैगा। ना, ना, उन तै ना कहियो किमे भी। वो न्यू सोचेंगे कि देख, सासू बहू एक मिलकर नहीं रह सकती, तो बाहर का काम भतेरा होवै है, बाहर की भड़क बहुत हो जा आदमियां नै। लुगाई नै हमेशा घर संभालना चाहिए और अपने भीतर में दाब कर सारी बातां नै पी जाओ। के बात, लुगाई की जिंदगी कोनी होंदी? उनके कोई अरमान कोनी होंदे? अर वे आजाद कोनी रह सकदी? जो सपने वे देखै, वो साकार कोनी कर सकदी? ना। क्यों? इजाजत कोनी म्हारे समाज में। अच्छा, चाहे बुरा हो, चाहे अच्छा हो, होण दे, मतलब, आंख मीच के देखे जाओ, करे जाओ। चंपा, आज का टाइम वो है, जिसकी लाठी उसे की भैंस। या लाठी नी, खुद तै मजबूत करनी पड़ेगी। करड़ी होगे, एक दिन जवाब दे दे माँ नै। आगे तै टोकै ए कोनी तन्नै, तू ना किमे कहवेगी। कोई बात ना, वा राजी हो जा ना, बस उसके दिल नै तसल्ली मिलनी चाहिए। मैं के सूं, मन्नै आदत हो रही है। क्यों? इस घर की बड्डी बहू है तू, अर तेरा भी हक बणै है, तेरा भी जी करै ओढ़ण पहरण का, खेलण खाण का। मैं जाणूं इन बातां नै। अर मेरी मानै नी तो ज्यादा नी तो 15 एक दिन तेरे घरां रह आ, पीछे तै सारी समझ में आ जाएगी। ना चंपा, मैं घरां कोनी जाऊं, मैं आड़े रहूंगी अर घर नै बसा के दिखाऊंगी। कायर कोनी मैं, अर ना मैं अपने माँ बाप की छाती पै जाके बैठूं। ठीक है, तू तो मानै कोनी, मैं देखूं काम। हाँ। राम राम ठेकेदार साहब। ओ राम राम चाचा, ठीक सै? ठीक ठाक। कित ओड़ घूम आया? खेत कानी गेड़ा मार के आया हूँ। कई किल्ले में पाणी चढ़ रहा है। भाई, पाणी तो किल्ले किल्ले में, गाम में आ बढ़िया। तो गाम में सै, फिर नू है चढ़ गया, बचाणे तो पड़ेंगे ना, फिर हाथ में के है? ना, ठीक बात सै भाई। नू कहा करै, गाम का जो मौजूद आदमी हो ना, उसे नै आगा लेणा चाहिए, अर वो तो ले रहा। वो तो सरपंच तै बात करी है मन्नै। हाँ। तो वो तो नू कहा तेल के पीसे दे देंगे, तेल के पीसे देंगे, गाम में साधन सै, जाण पिछाण सारे सै। एक खुद का ट्रैक्टर सै, लगा देंगे। ना, ठीक सै भाई। नू अपणे ही बच ज्या अर सारे गाम आळां के बच ज्या। गाम आळे बच ज्या, फिर रास्ता जमा ए बंद हो गया यो तो। रास्ता तो ले खुल जाएगा, पाणी सूखेगा ना जिस तरह, खुल ही जाएगा। फिर मेन बात खेती की है, जे खेती नहीं होगी फिर के होगा? ना, ठीक बात सै। और खेती तो इबकै नू है, खर्चा ही बहुत लगा रखा था। खर्चा तो नू है ना, राम टेम पर बरसै था, खाद कूड़ा गेरां थे, माले बढ़िया अच्छे उतरेंगे। इब राम में डुबो दे तो के करां? ना, राम में देणा, ना, राम में देणा, किस्तां ही किस टाइम के देणा, इसे न करणा सब किमे। फिर नू दुख तो आवै है भाई, दिन रात सारी दिन देखी, रात देखी, खेत में ही रहा। ना, वो टाइम कोनी आण दे इब। देख लिया, इब राम गया खुल, इब यो पाणी काढ देंगे। नू इतने इतने दिखे ना, सांस आओ हुन ने। हाँ, तो पाणी लिकड़ गया ना, वो बन जाएंगे। हाँ, पाणी लिकड़ उस तरह डूबे रह गए ना, तो बड़े ना, फिर तो के था, नीचे तो थोथे हो जा रे, गल जा, पड़ जा रे। हाँ, तो ठीक सै, ट्रैक्टर लगवा के ना, पाइप पाइप घेर के ना भाई, उसने कढवाए थे। हाँ, नू है, बात करके आऊँ हूँ सरपंच तै। जब वो नू का, पहले तो यह करांगे भाई, घंटे की दे दे तो बढ़िया है, देख, जमींदार का फायदा हो जाए। और नहीं, तेल ताल की भी कहेगा ना, तो भी काम चलावांगे। कोई बात कोई नहीं, तेल की कहा, तेल भी दे देंगे, ठीक सै ना? हाँ, सही है। और यो काम हो जाएगा। खेत का लिकाड़ यो हो गया और यो और भरया है। ना, रास्ता तो नू की माटी गिरा दे ट्राली ट्रूली की। ठीक। हैं? पांच सात ट्राली मंगवा लेंगे, गेर देंगे, नू लिकड़न का रास्ता चाहिए, चाहिए। कही थी मैं सरपंच ताई, मैं यो रास्ता तो जरूर करवा दे, पक्का पक्का करवा दे इसने, बोला करवावांगे। चलो करवा देंगे, फिर पाणी वाला जरूरी है। जरूरी है। नू पक्का तो बाद की बात है, एक बार माटी पड़ जा, नू लिकड़न का रास्ता तो हो जा। हाँ, लिकड़न का हो जा, सारा परेशान हो लिया गाँव। सही बात है। और लिकाड़ ये और उनका ही रह गया सारा। पर नू है। थम कित जाके आओ थे? मैं के जाके आऊँ था, देख के आऊँ एक बार, संभाल आऊँ खेत में। के ज्ञान बढ़िया तो जा कोनी, उसमें ही पाणी भरया है। हाँ, वा भैंस बीमार हो गई थी। हाँ। वा बेच दी के सै? भैंस दे दी, कोई नहीं, कर दे ना कर दे, कोई की नहीं, के करेंगे? खेत आला मुश्किल तो है, मैं कौन था भाई, दूध आली लिया था। चलो दे दी तो और बात सै, रिश्तेदार था, वो पूछा था, बोला कोई कम पीसे की हो। ना, वा वहाँ देख, वो तो सनागत की बीमार हो गई थी, फिर ये ठीक सै। कोई नहीं, पहले ठीक थी, वो गड़बड़ी में आ गई थी, फिर बात सै कोई नहीं, फिर रिश्तेदार किसी देनी भी नहीं चाहिए। हैं, मन्नै तो भाई काहे की दी है भाई, इस तरह बीमार चल रही है, दूध भी घाटे दे है, नू बोला थारा कोई लायक कोई नहीं, व्यापारी था वो ले। चलो, व्यापारी के तो आटे होंदे कोनी। और जा तो मैं कही थी भाई, गाम में देण की कोई नहीं आई, क्यों खराब हो गई थी वो थोड़ी। चलो, कोई बाखड़ी साखड़ी नहीं गामा हो, आगे की हो रही हो, नू थोड़ा बहुत डोका देंदी हो। सै तो एक रिश्तेदार में है। कौन से गाम में है? ये उरे लुहारू कानी है। ब्याणी तै पर लुहारू वाला रोड कोनी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। दिनों तो। हाँ, उरे टिबड़े से है। हाँ। उठो रिश्तेदार ना, ये रिश्तेदारी बनी हो, भाई वाला छोरा ब्याह था। चलो, जब टेम हो तो चाल पड़ियो, देख आवांगे। टेम तो देख आवांगे, उनको पानी पुनी भरया जा तो वे कहे हैं। हाँ, देखो, सबने मुश्किल है। और मुश्किल हो रही, बोले भैया, बिकवा दो, बेचण की तो कोनी, फिर बोले, बिकवा दो, थाम के थाम रहा है। मेरा क्या हो, कितने है बढ़िया, वही मान ले, कोई 10 राखे है, कोई पाँच राखे है, सारे हो कोनी पानी में, तो दिक्कत है ज्यादा भाई, महंगी सस्ती तो बेचण की लग रही सबका। मैं श्यान के करे, खुद ने परेशानी हो रही है, खुद की रोटी कोनी पुंदी नहीं सी। बस, नो हराम की नहीं पड़ दिया एक बार तो। मकोड़े भी नहीं रहे। मकोड़े तो जानवर है, मौसम ही आवेंगे। और घर में ठीक सै ना सब? हाँ, सब ठीक सै। ठीक सै तो भाई। ठीक सै, मिल लिया कर, घर कानी आ जाया कर, तो आना ही छोड़ गया। हाँ, चाचा, टाइम तो कोनी लगदा, कदे किमे, कदे किमे। ठीक सै, तो बेरा कोनी भाई, उसका ब्याह करवा पास है, तो आया ही कोनी। हैं? वो तो ले, उस पाछे तो कई रिश्ते करवा लिए मन्ने। रिश्ते का तो नू, तेरा काम सै ये रिश्ते करवाना। नू है, अपनी आंगली सी तो बादर हो जा, और अगला घर फंस जा, इसते बढ़िया मन्ने तो क्यों काम लगदा ना कोनी। ठीक बात सै। फिर मैं तो कई बार कहा करूँ, और मैं मिल्या करे कि नहीं, वो तो जमाए भूल गया। ना, इसी तो कोई बात कोनी। अब तन तो वाए कर दी, बोला, बिचौला ब्याह ताई का है वो। बिचौला के नु समझ ले, अपना तो मेले सा लगा लिया किस्म का। हैं, ना, बिचौले तो औरा खातर सा। भाई, पहले तो आ जाया करते, तो अंदाज कोनी था। हाँ, तो वो तो बता दी, ये आवांगे, क्यों नहीं आवांगे? आप सुने तो नहीं आवत, किसको दोहरावांगे? ना, ठीक बात सै भाई, आना भी चाहिए। हाँ, जिंदा जी की में। बस नू है, अगर प्यार प्रेम में है ना, तो क्या है, भी कोनी वा चीज। आपस में मिला जुला हाँ तो प्यार बढ़ता रहे है, बैठ के बतलावां हाँ, विचारां का आदान प्रदान करां हाँ। और इसी में के ले जाणा है उरे? बस। आज आले टाबर तो किसे हैं भाई, किते बात करेंगे तो दुख सुख की कोनी करे। बस या ही है। ठा देंगे। हाँ, ये सारा गाम में आपकी इज्जत सै, राम राम करके लिकड़ें। क्यों? बस यो है, न्यू विचार बढ़िया है, एक दूसरे के सुख दुख में साथ देवो है। या तो सही, न्यू है ना, राम राम होया करे। और राम गाम का गेली आदमी होगा ना, जुड़ेड़ा होगा, तो उसकी वाह वाह होएगी। एकला पाट जो पड़्या रहो किते भी, उन्हें के मतलब सै फिर? बस न्यू है। अर इब जिस तरह तै आवे न्यू दिखे भाई, दुख सुख में सारी चीजां में काम आवत है, गाम सारा याद राखे तने। ठीक है, तो देखो, आपका फर्ज, आदमी नै दुनिया में आए हाँ तो फर्ज निभाणा चाहिए। ना, ठीक बात सै, होणा भी चाहिए, यो इंसान का यो धर्म हो। बस, रिश्तेदारी के हिसाब से। इंसान इस धर्म तै भूल ज्या नी, इस धर्म नै, तो इंसान कोनी होंदा, हैवान हो ज्या वो फिर। ये तो सही। ठीक सै ना। और जा आऊँ एक बार खेत में, हैं? हाँ, ले जा आओ, एक बात पूछणी थी। हाँ, बोलो। मेरे लिए माँ के पीछे से लकवा आ गया था। हाँ। तो एक दो जगह सुणी है, थम किसी रिश्तेदार का आ गया था, उसने देसी दवाई दुवा के ले आए थे और फर्क हो गया था। भाई, फर्क तो हो गया था। इब न्यू है, डॉक्टर की दवाई तो दुआ ली मन्ने, माँ एक बार उसकी और दुआ ले। दवाई दुआनी पड़ेगी, हैं? और उसने तो कई दिन की बात होगी, और इब उसका आराम है, हैं? फिर उसने परहेज रखे हैं भाई। ना, परहेज तो लेकर निभाणे पड़ेंगे अगर ठीक होणा है तो। ठीक सै भाई। वो तो फर्क सै, डॉक्टर की दवाई तो फर्क सै, फिर माँ दाऊं आराम हो जाएगा, दुआ ल्या। हाँ? चाल पड़िए एक दिन तड़कै चाल, तड़कै चाल, आज तो खैर मन्नै टेम कोनी। तड़कै चाल पड़ांगे, गेली चाल पड़ियो। फोन फान पूछ के ना, नंबर लेके ना उसका। नंबर तो थारे कोनी, कई दिन हो गए, कोनी, मेरे छोरे पे है। चलो, तो छोरा पे तो तेरे पे है, तो घर आए। हाँ, पूछ के ना, और उसतै पूछ लूंगा भाई, आगे घर ना होगा ना, क्यों देसी सा आदमी है अपणे की ढाल, और वो देसी दवाई बणा के जिब दे है। वो घर ना होगा ना, तो आप चपदनी चाल पड़ांगे। ठीक सै, चाल पड़ियो, हैं? और के। ठीक सै। या तूड़ी भी है ना, फूंसा की कती है। हाँ, उरे लाग्या रे ये सब दिन। तो के करूं? तो या मन्ने बेर राखी है, क्यों हाथ मारण ला रहा है इसमें? वा तो गेर दी मन्ने डांगरां आगे, या भीतर तै काढ़ी सै, कूण में नरी आल पकड़ रही है। अरे फिर हाँ। राम इतना बरस रहा है, आल तो पकड़ेगी। इच्छा तो चुआएगी, तो चाला हो गया, राम ने तो कति जुल्म कर दिए, इन्हें छिदा जा हड़े। ज्यादा ना छिदी करे, खराब हो जाएगी, पीली हो जाएगी। ले भाई, सारा ज्ञान 1 मिनट में हो गया तन्ने तो। अच्छी दावांगी जिद्दे तो ठीक रहेगी या। ठीक है, मन्ने एक बात करनी है, छोड़ इन बातां ने तो। के बात करनी है? गाम जाने की दिक्कत जाओगी, बता। बड़ा राजी हो रहा है, इब्बे चली जाऊं, तेरे खुले पट्टे हो जाएंगे पीछे तै। गाम का नंबर 1 जा रहा हूँ ना मैं तो, मेरे खुले पट्टे चाहिए मन्ने। फिर क्यों पूछे तू बार बार? आदमी तो न्यू सोचा करे, लुगाई जावे ही ना, घरां ही रह जावे। तो ठीक सै, रह जा। आड़े छाती पे दाल दलनी है तन्ने तो। जाऊंगी 2-4 दिन पाछे। ठीक। उस माँ ने समझा ले नी, सब दिन बेबे गेले पड़ी रहवे। तो के समझाणा है माँ ने? एक तो न्यारी बात बताई है कोई। क्यों? के कह तू? तेरी तो माने नी। बाबू की कोन मानी कदे माँ ने, मेरी कित तै मान जाओगी स्याणी, तू ना मानना मेरी। मैं कोन मानू तेरी बात? कौन सी टाली है? सब दिन तेरे पीछे पीछे काम करती रहूं, खेत में जाओ तो खेत में जाऊं, घरां हो तो घरां। तो ठीक सै, इतनी छोह में क्यों आ रही सै? फिर तू मेरा करे कराया पे पाणी क्यों फेरा काम पर? ले भाई, होगी तू बड़ाण लागी, तो चल होगी सही। बीपी जा लिया तेरे 320। बस रहण दे, अच्छी बात तो है कोनी। देख, इब अपणा ब्याह हो रहा है, जरूरी थोड़ी हो है पहली साल ही बालक हो जाए, फिर अपणा पीछे भी माँ न्यू ए पड़ेगी। तो माँ का दिमाग सही सा, तू समझा दे ना माँ ने, एक काम कर, तू मेरे ते कहण लाग रही सै। मेरी बात तो मानना ही कोनी, मन्ने सुणा दे एक दो, के कहूँ उसने? हाँ, इंदर महाराज कहते हैं, उसकी भी ना मानना माँ तो। आपे तो फिर भी उनके जामे होड़े सां, न्यू कह देंगे, तू म्हारा जाम रिया है, मैं थारा जाम री हूँ। इस तले बता, के जवाब दे उल्टा बता। बेचारी देख, सारी हाण रोए जा वा भीतर बैठ बैठ के। कितनी समझाऊं उसने, वा भी कोनी माने। न्यू कोनी, माँ की तो आदत हो रही है, एक कान तै सुणे, दूसरे में कर काढ दे। के जरूरी है सारी बात ने दिल पर लेवा वा? वा वा कोनी, भाई भी न्यू रोण लाग रहा है। आड़े बैठा था, इस खोर धोरे, बराबर रोण लाग रहा था, मुश्किल तै समझाया। के करां तो? कोई तो इस समस्या का हल करना ही पड़ेगा। न्यू थोड़ी काम चाले है, तड़का ने किमें हो गया इनका कुछ, तो फिर किन्ने बड़ांगे? इस तै बुरा भी होगा के? ठीक है, तेरे जी तो कहना है। हाँ, तो मैं तो कह दूंगा, मान ले, मान लेगी तो हाथ पांव जोड़ लूंगा। भाई न्यू कहता है, भाई तेरे नहीं सबर आवे सै तो गोद गाद दुआ दे ना कोई बालक। ठीक है, या बेदी तो क्यों लाग रही है इसके गेले? अच्छा, चल खेत में। भागवान है, खराब हो रही सै, पूली कोनी बनी, बाजरा भी खराब हो लिया। या बात मन्ने भी दिखा है। हाँ, तो फिर? जरूरी है के? चाल खेत में चालांगे, कई दिन हो गए, मैं भी जाके आऊंगी। थोड़े मोटे टिंडे बच रहे हैं, वो तोड़ ल्याओगी। फोआ उनमें 1 किलो कोनी पाणा, खबात खबात होणी सै अपणी। ठीक सै। मैं तो छिदा के आऊंगा, जा तू, मैं छिदा के आऊंगा, भीतर तो और काढूंगा दो चार गठड़ी। आज इतना टाइम सै ना, तो आए जाइए तो आड़ बाड़। मन्ने इतना फालतू टाइम कोनी, तन्ने तो एक बार भीतर तै बाहर काढनी, बाहर तै भीतर गेरनी, यो ए काम रहवै सब जद लाग रही है ना, तो तन्ने टाइम कितना होता स्याणी, मैं नौकर सूं थारा, डांगरां की संभाल कोनी कर सकते। न्यू बेरा है, रोज आड़े तो तूड़ी लेके नीरा डांगरां ने, फिर भी आलोड़ी नहीं काढेगी इस पर। हुक्म चलाई जाओगी। कह माँ नै समझा दे, आप मानदे नहीं मेरी। के चाल पड़े भाई? मैं एक बार जा के आऊँ, मैं एक बार बैठक में जा के आऊँ भाई। क्यों, बैठक में बकरी ब्या रही सै, अक उसके बच्चे सेण जाणा सै? लोग लुगाई नै और तो कोई काम कोनी, उसने तो रसोई तै अर तन्ने लोगां की बैठक तै फुर्सत ए कोनी। तो माँ, किमे आदमी ने काम हो तो बाहर तो जाणा पड़ेगा। खूब काम सै भाई, के बात है, घर में डूम सोगे तामी। कोई काम धाम कोनी, डांगर ढोर कोनी, घर ने काम थोड़े सै, फिर करे उसने सै, ठाली बैठणी है न कोनी। तो फिर घरां पड़्या रहूं के साबे दिन? जब 2 मिनट बाहर चला जाऊंगा तो के फांसी आ जाएगी? फिर के अच्छे सीख्या होगा काम? ये सीख्या होगा हुक्के पाड़ने अर बीड़ी पीणी, और के न्यारा काम सीख्या होगा? माँ, तू ताती क्यां तै हो रही है, न्यू बता दे पहले तो मन्ने। ताती तो तेरी रांड ने कर राखी सूं, तन्ने कोनी बेरा, क्यों स्वाद लेण लाग रह्या सै? स्वाद भी मैं लूं माँ। तो कौन ले सै? तो इसमें मेरा खोट है के? अर के उसका दोष है बेचारी का? मार के बांगड़ा घर तै काढ दे, यो तो कर सके सै। अक यो भी काम बस का कोनी तेरे? तन्ने तो सारी आणी है, बात आणी है माँ। ना बाहर काढ दे, उसने दबा दे, दूसरा ब्याह कर ले। तो फिर किस लालच में राख रहा तू, न्यू तो बता दे। अक माँ मन्ने यो लालच सै, अर यो लालच माँ पूरा करेगी। के करण सै भाई वा? मैं इब तन्ने के कहूँ मैं? बस, कहण नै कोई जवाब ए कोनी। मन्ने बेरा सै। अर के मेरी लुगाई बैठी सै उड़ै, के करेगा भाई उड़ै जाके? मन्ने थोड़ा काम है। मन्ने बेरा सै वो किसा काम सै। ठीक सै, खेत में चाल जाएगा ना, के ना? जागा लोगां की बैठक में, सूंघेगा दुनिया के पाद उड़ै। शाम ने चला जाऊंगा खेत में। क्यों चला जाए शाम ने? तो शाम ने खा भी लिए फिर, वो भी फिर तड़के क्यों खाया करे? तो इब्बे खेत में जाऊं के? क्यों? खेत में कोडे पर चल जाओ, अपना खेत। तो माणस ने किमे काम हो जब जांदा होगा बाहर। जा, तेरी बाट देखे हैं मैं, ताश बाजेंगे उड़ै सारे दिन है, और कोई काम कोनी तन्ने, ठीक है? अर तड़कै नू कुहावैगा, वजीर का छोरा म्हारी बैठक तै बाहर कोनी लिकड़ता, इसा के धर रख्या है उसने, उनका भी तो होंगी बाण बेटी। तड़कै यो नाम कढ़वा के आवैगा, या तो न्यू, अर तू नू नाम कढ़वा दिए, म्हारा तो हूँ बेड़ा गरक। माँ, तन्ने अपनी औलाद पे इतना भरोसा कोन्या? खूब भरोसा सै, दोपहर में ठा के उड़ै चाल पड़्या, यो विश्वास करूं मैं? ये विश्वास आले तो घणे लेके बैठ्या करैं सै। तमने तो माँ सारी आणी है एक काम। तो कौन सी बात करूँ, तू बता दे, वा बात कर लूंगी मैं तो। तो जाऊं कि ना जाऊं माता, इब न्यू बता दे। मैंने जै न्यू कह दी ना कोनी जाणा, के ल्यावैगा उड़ै? तो घरां पड़्या पड़्या के करूं मैं साबे दिन में? थारी बात सुणे जाऊं, ऊपर तै न्यू तो तू उसने कहे जा, वा बेचारी रोए जा। इब उसकी सुणूं, तेरी सुणूं, मैं तो भीत कै अर खोद के बीच में आ गया। हाँ, हाँ, जिद्दे दिखे नू सपट हो रहा है के? घणा भीत कै अर खोद के बिचाळै ल्या दिया तै। क्यों? खेत में चल्या जा, दो मजदूर कर ले, धानां में घास हो रहा सै, वो पाड़ ले, काम आवैगा। तो काम करण लाग रहा माँ, काम ना करदा तो आदमी ने कंधा भी। हाँ, बा लिए ऊपर नै पट्ठे, अर गाड़ ली वा नई शर्ट, अर पहर लिया अपणा, चलो भाई बाबूजी, जणू तो घणा अंबानी का बेटा सै यो, मैं न्यू कहूं सूं इतना वो कोनी सै, समझ गया? ये घर में दाणे आ जाए सैं तो खा ले सही सै, तू सरकारी ना लाग रहा। मैं तो जा के आऊं उस धोरै, ठीक सै? जावेगा तू, मन्ने बेरा सै। तो मैं तो न्यू भूखूं सूं। तो उन्ने के खा लिया रोटी भी। खा लूंगा पर माँ। हाँ, कह एक दिन बेटा पार तो घर तै पड़ेगी, न्यू ना पड़े लोगां के जाण तै। चंपा, ठीक तो है? खड़ी हो। के हो गया? बेरा नी बेबे। तो कितनी बार नाट रखी है के अगड़ंगा मत ना खाया कर, पर तू माने जब ना। कुछ कोन खाया आज मैंने सवेरे का। बेरा नी, जी कायल हो रहा आज सवेरे का, बार बार उल्टी आवे। चल तो फिर मैं डॉक्टर के लेके चालूं या फिर? ओ हेडमास्टरनी, डट जा, मर ना रहे हो रे। मैं बैठी हूँ ले जाण आली। माँ। के बात होगी बेटी, तू मन्ने बता ना। मन्ने चक्कर से आवे, ज्यादा ना धमका बेबे ने। इसका के खोट है, मेरी उल्टी पड़न लाग रही है। चक्कर से आवे, और के हो रहा सै? बेरा नी। उल्टा सीधा तो ना खागी? ना, ना माँ, आज तो सवेरे की भूखी हूँ मैं, कुछ ना खाया। तो टेंशन ना कर, चल आंगनबाड़ी में डॉक्टरनी बैठी सै और चेक करवा ल्याऊं, ठीक सै? चेक करा ल्याऊं? क्यों, के बात, मैं बता दें बेटी, किमे सेध रहा होगा तो, किमे खा रख्या होगा तो भी। माँ। शाम ने किमे खा के सोई होगी, वो दिखा बाई कर गया तन्ने। किमे खाएड़ा हो तो सेधै नी। चंपा, घरे तू माँ तो नहीं बनाने वाली है। हो सके। है? यही बात सै ना? माँ, यही बात है। अच्छा, साची में चंपा? माँ। उरे, इसके धोरे भी ना भटक जिए। और अगली बात और सुन ले, इब या तो करेगी आराम और तू करेगी काम। माँ। पानी को गिलास भी ना ठाण दिए इसने। कोई बात ना माँ, इस घर में खुशी तो आण लाग रही है ना, और हमने के चाहिए? फिर इतनी राजी क्यों हो रही है? तू थोड़ी जामेगी। माँ। किसी टहल जा रही है, करे मुंह ना निवेद 70 बैत का। माँ, किसी बात करे तू? ये है ना, इबे दुनिया में भी कोनी आया, उससे पहले तू इतने ओखण लागी। जिबे तो उसका ध्यान राखूं सूं, इसे की मनहूस पड़ जाएगी छोरी, क्यों? तो इसे बरगा हो जाएगा वो भी। या भी इसे घर में रहण लाग रही होगी। तन्ने कोनी बेरा, किस तरियां की माला फेरे है या। और बताऊं, खाण खाण का ध्यान रखेगी, काम ना छोड़ दिए, ठीक सै? हाँ, हाँ, चंपा, माँ सही कहे। ना, ना बेबे, तन्ने गेल लाग के काम करवाऊंगी मैं, इसी कोई तेरे ते के कही गई है? काम करवाऊंगी या थोड़ी सा काम करने, इसका के बिगड़ रहा सै? या सांडनी सी पड़ी नहीं वे। बेबे। के सै? के बेबे, बेबे कर है? तेरा समझ में ना आवे। ये दे जा खोल लेने। क्या अकल पे पत्थर पड़ रहा है तेरे? माँ, क्यों पीछे पड़ रही है उसका तू? भगवान ने मुश्किल तो सुनी सै, और सुनी है तो या पैर तार दे। इसे क्या? हाथ जुड़वा ले। अच्छे पैर पकड़वा ले तेरे। या बरत कितने करे, के बेरा भगवान ने मेरे ती जदे फल दिया हो। ओहो, तन्ने तो दुनिया के डाके मारे हैं, दिख। जे भगवान ने ना सुनी दी तेरी, है ना, इसके फल करे उड़े तेरा गा आगे हुआ। माँ। तू करेगी तो तेरा गा आऊंगे, अगली करेगी तो अगली का गा आऊंगे। बस, ज्यादा कांस ना करे। जी इसका हो, जी मेरा हो, होण तो लाग रहा नी बालक घर में। मतलब तेरा है नी फतूर बढ़ रहा है, है ना? मेरी दोराणी, मेरी दोराणी, के है? जिठानी माँ। अच्छा, जिठानी। जिठानी से के, चलो कोई बात नहीं। दिमाग फिर जे तेरा भी। कोई बात इतना गुस्सा अच्छा कोनी हुंदा। ठीक सै, ठीक सै, ताती बड़गी चाल। ले, आजा। ये बाबा खाटू श्याम जी, तन्ने तो मेरे घर में बहुत दिन में खुशी आई सै, और मैं तो नाचूंगी और गाऊंगी, और देखे के के ल्याऊंगी, हाँ, घुंघरू ल्याऊंगी साथ, और कडूले भी ल्याऊंगी। ठीक। के बात, आज तो क्यों घणी राजी हो रही है? के बात है? मेरी राजी तेरे पसंद कोनी? ना। ते दादा बनण आला सै। दादा? हाँ, चंपा का भगवान की दात दिन चढ़ रही सै। अच्छा। आज उल्टी गेर थी। जिब्बे तो, माँ जी, किस तरह? और मैं तो कह दी सै स्याणा, मैं काम का हाथ ना लगा दी बेटी, सारा काम मैं आपे कर लूंगी बस, मन्ने और किसी की जरूरत कोनी। के बात की, दिमाग सै नहीं तेरा? मेरे तो दिमाग खूब सै। तो उसने बोला काम का, काम करेगी ना तो सुथरी ढाल होगा बालक। ओहो, रहण दे नाड़िया बाय दे, डट जा, ना उड़ना खटोला बने। तो ना डॉक्टर बने तै। मैं तो बन रही सूं, तने बेरा सै। पहले का खान पान और था, अर इब खान पान और सै। तने बेरा सै के? पहले तो के थे, चूरमा था, देसी खाना था, घी खिचड़ी थी। अर इब तो आजकल न्यू खावां सैं एक रोटी, और वो चाउमीन, बर्गर, यो खाना टूट रहा सै। तो इब खुआ दे, मैं इस बाई खावा तो कोनी, मैं तो घणाए खुआ दूं, मैं तो घी में गाइड दूं। उसने 9 महीने इस खाट के ऊपर बिठाओगी, अस्पताल में होगा फिर काम ना। अरे, कल जिब्या के बोलण लाग रहा सै। मैं के होए हैं। फिर ये तो रीति रिवाज चल रही सै, अपनी का क्या अनोखा होगा? रीति रिवाज है, देख रहा हूँ, काम करवाओ कोई नहीं। सुन, मेरा मुंड ना इतना खुश था, तन्ने आके बीच में दही गबड़ी कर दी, बेरा ना के मानसिक पजामा से बेरा ना। अपना लग टेम था, सारे घर नोए। तो रहण दे, ये रांडे रोणे में राग ना रो, मुश्किल ते सुथरे दिन आए सैं, और खुशी खुशी काट लेने दे 9 के 9 महीने। दिखा बाबा, सुन ले, मैं तन्ने कहूं सूं, हे बाबा खाटू श्याम जी, तेरा सवामणी लगा के आऊंगी। अरे यो तो सुन लेता, तो कोनी सुनती किसी की। क्यों? हैं? मैं क्या कड़े, मैं बताऊं जी ना, अस्पताल में भेजेगा, नू भेजेगा। अतः सुन जा, खान पान कदे तो कलजीभा कह, कदे किमे कह। तो अपना खान का तो खुद ही बनाओगी, नू तो नहाया धोई भी करेगी। ना, नू तो घणी स्याणी है तै। तो क्यों, के हो गया? बालक सै, उसने बेरा के खाना के नहीं। ओ, मैं आप बना के दूंगी। ठीक है? ठीक सै। थोड़ा थोड़ा है ना। अर घी सुने, अपनी तो भैंस स्याणा नाट रही सै, उसका घी की पूछा होगी। किसका है? ए, देखो, मेरा तो चित होते वो ज्यादा बोल्या करे वा। मेरी बात पतासो। वो के बेरा किसा घी देंगे, एक म्हैस ल्या दूंगा, काम भी करिए और वो बात सै। कद मरी सासू, कद आए हासू, तन्ने तो वो दिन करा के, कद वा डीडो आई, कद घी जुड़या, फिर उसे बहू ना खाया। आऊंगा। ये बेतनो महंगी, तन्ने बेरा सै, टूक से बिके है, भैंस्यां के नुए भैंस कोनी, गया वा टेम है। वो तो मेरा काम, मेरा काम है जाना। अच्छा। हाँ। फिर तो ना सुथरी रूंडी भैंस लेइए, नू मुड़ में सिंग्यां की। ठीक। सींग दूध कोन दे, दूध आली। ए राम है, ठाण पर खड़ी भी तो सुथरी होणी चाहिए। अरे। वो लिया हुआ एक एक हाथ के सिंगां के अड़े मैं बिठाऊंगा उनने। सुथरे सिंगां की तो धार नहीं देगी, फिर अरे, फिर हाँ, बस ठीक सै, घी दूध आली लिए बस। बस तो। शिकल की तो सुथरी हो। शिकल की सुथरी तै भी है। मत सुए। हाँ, फिर। आई ने के बात है? बोल्या कह्या कर, मेरी कोख के देखा, मेरा घर देखा, जो चला रख्या है, जो नाम कर रख्या है इस गाम में। ना, ना, नाम तो कर रख्या था ना। क्या तेरे पसीने क्या छूट रहे हैं? क्या हो गया? पसीना ना, किमे ना, गर्मी से। अब बाबा ने सुथरा दिन करया है, अर मैं तो न्यू कहूँ, आज तो कुछ मीठा सीठा हो जाए। चलो। हैं? इब तो सुथरी जबान निकलण लगी तेरे मुंह में। कर लिया काम? आ जा श्याम। आज मैं बहुत खुश हूँ। के पा गया जी सा? आप सुनोगे ना, तो आपके पैर जमीन पर नहीं रहेंगे, हवा में उड़ने लग जाओगे। देखिए, इसी बात ना बता दिए, कदे मैं मर जा। पागल हो के? मरा आपके दुश्मन। के बात, न्यू बता पहला। आप। हाँ, बता। ताऊ बनने वाले हो। हैं? हाँ। या तो तने बड़ी अच्छी बात सुनाई। फिर किमे ल्याऊं, मुंह मीठा करवाऊं घर क्यां का के मैं? हाँ, वो तो लेके आना है, सांझ ने ले आइयो। ये तो आखिरकार भगवान ने म्हारी सुन ली। घर में किलकारी गूंजन लाग जाएंगे, एक छोटा सा नन्ना मुन्ना छोटा बच्चा आ जाएगा। सारे बिजी रहोगे अपने काम में, है ना? अरे स्याणी, जब ऊपर आला मेहरबान होया करे ना, जब न्यू खुशी होया यार। हाँ, मन्ने तो बड्डी मम्मी के कांड्या करा, मेरी खुशी का तो ठिकाना ही नहीं। और उस तो ये ना छोटे छोटे कपड़े भी आपां ने लेके आने हैं। हाँ, आपां ल्यावांगे। हाँ। और कौन ल्यावा था? सारे खिलौने, उसका कमरा सजा देंगे, पूरे घर में खुशियां तै भर देंगे, कोई कमी कोनी रहण द्यां। स्याणी, या बात तो तेरी ठीक सै, लत्ते कपड़े तो आपां ही ल्यावांगे, पर एक बात, भगवान ने अपने नाम का तो कती रूस रहा है। स्याणा, तू छोटा दिल मत ना करे। मैं तो मानती ना कि भगवान म्हारे तै रूस रहा है। जब तै चंपा की खुशी सुनी है ना, ये तो बस बालक आ जा अर मन्ने मम्मी मम्मी कहण लाग जा, मैं तो उससे मैं अपना सब कुछ मान लूंगी कि भगवान ने मेरी सारी इच्छा पूरी कर दी। इस बात का तो मन्ने बेरा है, बस तू अपना भीतरला समझाण लाग रही है। इन बातां का तो तन्ने बेरा, अर तेरे भीतरले की मैं जाणू। तेरी हर बात तै वाकिफ हूं मैं। बाकी ठीक है, रविंद्र का बालक किसा है, अपना बालक, वो न्यारा थोड़ी है। ठीक है स्याणी, कर ले तू काम। हाँ, निहार भेज दिया। हाँ, भेज दिया ना। बावली, बहकावे भी किसने है। बाकी शुक्र है तेरा परमात्मा। जूस पी लिया था क्या अनार आला? पी लिया। डट जा, के कर है? लेट ले। थोड़ी देर बैठना भी चाहिए। बैठ जा आराम तै। आराम तै ही है। अरे वो बेरा ना कितना और इंतजार कराओगा। अच्छा। और के तू? न्यू बता, तेरी तावळ में ही भी आ जाए बार। मेरी तावळ में तो क्या होता है, कहा ना, गिद्दड़ की तावळ में बेर ना पाक्या करै। फिर? फिर एक बात तो सै, कति नटखट सै तेरे बरगा। और मैं तो भगवान तै दुआ करूँ, पहले छोरी हो जा, घरां लक्ष्मी आ जाएगी। पागल तो नहीं हो गया तू? न्यू कह्या करे, पहले नहीं छोरा होवे, घर की बेल चाले। क्यों, छोरी नहीं हो है? बस, सब दिन उल्टा सोचना तने। लो भाई, छोरी की सोच कर ले तो उल्टा सोच गया मैं तो। तू भी तो खुद छोरी हो किसी की, तो वा बात ना देखती। फिर मैं कद कहूँ तो छोरी ना होवे, दूसरा टाबर छोरी हो जाएगी। ये तू माँ ना बने। ठीक है, कोनी बोलदी, बोल। हाँ। कोनी पिया जूस आज। क्यों? बस जी ना करे था। 150 रुपये किलो आओ अनार, और आधा किलो अनार एक गिलास में जा। मन्ने तो बेरा ही कोनी था। ल्याऊं तो मैं हूं, तन्ने कितना बेरा होता है? इतनी संभाल रखता नहीं, अच्छी बात है, ज्यादा सोच ना करया कर। सोच की तो हो जाएगा चिंता, तेरी चिंता ना है, ये बालक होए बच्चे बेशक मर जाइए तू, हम तो 12 दिन तेरे पे ना बैठांगे। अच्छा। हाँ। मेरा कुछ नहीं, बस बालक बालक की चिंता है तन्ने। चिंता तो तेरी है सब, बिना माँ बालक कित्ते हो जाया करें। के बेरा, बोले तो इस तरियां है, जाणो मेरी कोई सोच ही ना हो। अच्छा, सोच नहीं वा, तो तीसरे दिन तो अचार का डब्बा मंगा दे, बोला नींबू वाला चाहिए, हूँ ही लाऊं हूँ मैं। और इतना ना गिट्या कर। जी करे मेरा खट्टा खट्टा खाने का, स्वाद लागे। हाँ, मौसमी के चार कट्टे लाया था, 3 दिन में पी गई घोल घोल के। ले 15 मिनट और बोले मौसमी, मैं तो वो जूस कोन पीऊँ, काट के दे दे, जूस बनी इसमें। एक बात बता, खाऊं पीऊं मेरे लागदा के बिगानी के लागेगा? हाँ, वो दिखण लाग बालक तंदुरुस्त होगा। झोटी वर्गे होंदे है। ले। और खाण वाली चीज कोन खावे, मानो कि मैं चूरमा करके दूं, वो तो कोन खांदी यार। इब तन्ने जलन होण लागी के? न्यू बता दे नी। ए, तू तो खांदी कोन, झूठा छोड़ दे, मैं खा सूं। मेरे क्यों जलन होती फिर? बस फिर नींद तो तेरी खराब हो रही है, तू न्यू सोचे या के खावे, कद झूठा छोड़े, कद मैं खाऊं। अच्छा। क्या बात है। तेरी सोच बदल ले। तेरे पर की सोच है ना, इस बालक को चल जाएगी कति, ठीक सै? मेरे गेल तन्ने भी मिल जाए। ओहो, तू नहीं थी ना तो भूखा रहा करता। चोखा तेरे आड़े चरण टिक गए म्हारे घरां, म्हारा नाज आ गया, नहीं तो तूड़ी खा करते फिर। उल्टी सोच राखणी। तेरी है उल्टी सोच, अच्छी बात तो करे कोनी जांदी, बेरा नी कड़े तै सीख सीख गया है। अच्छा, ये सारी जिंदगी तो तेरे के लिए काटण ला रहा हूँ, बाहरला कौन सिखावै था मेरे ताईं? आड़े तै खेत, खेत तै घर, तीसरा कोई ठिकाना ना मेरा तो। बारणा कई दिन हो गए जाए न, किस धोरै बैठदा होगा, किसने देखे? हाँ, मैं भी तो आड़े रहूं। खेत में ताकि सीधा आड़े हम तेरे धोरै। मैं कदे बेरा है तेरा, हांडे फिरे बिना रहे कोन जावे। मरूं नहीं इतने तो तू रेस्ट करा आराम तै, और मैं घर तै बाहर लिकड़्या, गेली गोल जावेगी। वा करे सै भाभी सारा काम, तू ना चिंता करा कर डांगर होता। छोड़ इन बातां ने, ये बता, अचार का डब्बा लिया है अभी? ले आया। लिया है? हाँ, ये ना खा कर, कितने, बस 5-4 दिन की बात सै, ये भी तो कम से कम कंट्रोल कर ले खुद पे। ठीक है। ये डॉक्टर ने कही थी वहाँ, बोले, "भाई, 1-2 दिन पहले ले लियो तो हम एडमिट कर लेंगे।" मैं तो बता, बे ऑपरेशन तो कोन चाहिए, मैं बालक नॉर्मल हो जाए, डिलीवरी का बढ़िया है। 1-2 दिन पहले? पागल तो नहीं हो गया तू? मैं कोनी जाऊँ 1-2 दिन पहले, ओड़ा नहीं दवाइयां की बदबू। वो रहण दे। मेरा सिर में चढ़ जे। वो कोनी आ रहे के बेड एसी वाला, जिसमें एसी लग रही कमरा में, उसमें लिटाऊंगी। ठीक सै? अच्छा। वो कमरा दिखा है मैं तो, भाई लाग जाए 10-15 हजार रुपये फालतू। न्यू है, छुट्टी वाले तो वो होगी ना गलती, तो गड़बड़ हो जाएगा कई बार। सही कहवे, कोई बात गलत कोनी तेरी। तो सही कहा करूँ मैं तो, तुम कोई मानना नहीं होना चाहिए। फिर ना, तन्ने तो अड़ास लगानी, अड़िए लगानी मेरे लिए। बस, ये भाषण दे जाएगा तो जूस बना के ले आओगा। अच्छी मौज आई तेरे तो, हैं? तू तो चाय कॉफी देन देना जिस भी चार बार सुना कर दे मेरे ताईं। हमें तो ऑर्डर देना लग रही है, जूस ला दो, अचार ला दो। फिर के बात होगी, थोड़ा दिन की खेचल है, बाद में सारी उम्र मन्ने करना है। अच्छा? फिर मन्ने कौन ठा ले? रहन दे, बालक 4-5 साल का नहीं होगा ना, इतना तो और बहाने भरेगी। बालक तो दूध पियाना है, इसके पोतड़ी बदलने सै। ना, ना, फिर न्यू करांगे, जाम के छोड़ देंगे उसने, आपे पलदा रहेगा। आपे किस तरह तू पली थी, मैं पला था। फिर क्यों बहाना भरे तू कि मैं करेगी, पोतड़ी धोएगी, खामखाई की बात सोची जावे, कितना एडवांस चल है तू। हाँ, और अपना नंबर है ना दे माँ तो, उसका घणा चा चढ़ रहा है ना। किसके? माँ के। माँ की मैं कहे जाओ जी, मन्ने तो मेरी बेबे की चिंता है, कितनी खुश हो रही है वहाँ। अच्छा। चलो बढ़िया है, इस बहाने उसके चेहरे पर खुशी आई। पर वहाँ भीतर भीतर घुटाई भी सही इस बात ने देखी कि देख, मेरे तो बालक दिया कोनी भगवान ने, अरे ये छोटे थे, इनके ब्याह भी घणा टाइम कोनी आया है। वा बात भी सही, उनको मैं सोचण वाला है, के कराए, ये सोच बदले भी ना जाए। आराम आराम तै लिया बेटा। सुना है के? आराम तै लेना लगा। आइयो एक बार। ये बाल्टी पड़ी है, इन्हें ठा के। आराम तै, ठीक है पा। माँ। आराम तै। लो, मैं पकड़ूं। मैं कही थी ना, मैं जूता पहर ले ना, फिर मानना ही कोनी किसे। चंपा, सब बढ़िया ला निमट गया ना? हाँ बेबे, सब बढ़िया तरियां निपट गया। ठीक सै भाभी, बिना ऑपरेशन हो गया। हाँ। सही हो गया काम सारा। शुक्र है खाटू नरेश का। तू किसा शुक्रिया अदा करण लाग रही सै? वो शुक्रिया अदा करण खातर तो मैं सूं नहीं बे, जड़ै सै ना ओड़ै डट जिए, फालतू नहीं। माँ, के बोलण लाग रही है? किसे टाइम चुप भी रह जाया कर। अरे मैं तो चुपे सूं, भीतर नै चालो इब। माँ, एक बार रुक जा। यो भाई दिए मन्नै। एक बार रुक जा। भाई दे मन्नै एक बार। बेटा, भीतर ले लेंदी भाई नै, आड़ै क्यों ले सै? और मैं रोणी सोणी भी कर ल्याई थी। कोई बात नहीं माँ। के करण लाग रही है? बेबे। माँ, बस बहुत होली, कोई जरूरत कोनी इसकै हाथ लगाण की। मेरा बालक मैं देण आली इसनै। बेबे, आज तै नी, यो मेरा बालक कोनी, तेरा बालक है। चंपा, के बोलण लाग रही है? अक यो बालक इसका सै, इसका क्यूकर हो गया? 9 महीने तो वो उस पै मरी, अर आज इस ताईं पकड़ा दिया। इब तो चुप हो जा, इब तो खुशी आगी घर में। तन्नै बालक चाहिए था, मिल गया ना। तो बालक मन्नै चाहिए था, चंपा नै चाहिए था, इसकी गोद में क्यों घाल्या यो? फिर या के दूसरी है, घर में है अभी, बहू है। पछताओगी फिर तू। बस माँ, जे घर में न्यू कलेश रह गया नी, तो हम इस घर में रहण की टाल कर द्यांगे, सारे चले जावांगे। तू रह लिए कल्ली। तन्नै बालक चाहिए था, चाहे वो मैं जामो, चाहे या जामो, तन्नै मिल गया नी पोता, तन्नै तो खुश होणा चाहिए, फिर भी कलेश कर रही है। तेरे अंदर दिल में थोड़ी सी भी हमदर्दी कोनी के? अरे माँ, चाहे बालक म्हारा हो, चाहे भाई का हो, खेला तो अपणा आंगन में का, तन्नै तो भी कहंदा होगा, हैं? अर इसनै न्यू थोड़ी करा इसकी माँ या, या। कोई बात ना देवर, माँ राजी रहनी चाहिए। ठीक सै बेटी। भाभी। ना, ना, पागल हो रही है बेबे। हाँ। आज तै नी मैं माँ कोनी इसकी, तू है माँ है। हाँ। ठीक है बेटा या। अरे मेरे भी इतने दिन में समझ आई, मैं तो पागल हो रही थी। क्यों? अक मेरे बेटी कोनी थी। जे यो काम मेरी बेटी के गेल हुंदा, तो उसनै कौन अपणांदा? कोई भी कोनी अपणावे। चंपा, तन्नै बहुत बड़ा पुण्य का काम करया है। जै इसी इसी बहू हर घर में हो, तो उस घर का सुधार हो जा, अर इसी इसी सासुओं का भी सुधार हो जा, जो मेरे वर्गी चंडाल सासू होवै। माँ, बेबे के होण कोनी लाग रहे थे, मालिक नै सुणी कोनी, मेरी सुण ली, तो मैं इसनै यो बालक दे दिया, मन्नै और दे देगा मालिक। ठीक है बेटी, हर कुआ भी अपने गुंजने तो कोई। हाँ। हाँ। माँ। हाँ बेटा, बस रो क्यों है? इब क्यों रोवे तू? इब तो तन्नै खुश होणा चाहिए। तेरा छोरा होया है। निकरो, भीतर चाल। अर तै काम करेगी? गुंजन सोगी। माँ। गुंजन जप में। काम तू करेगी? तन्नू कोनी। हाँ, मैं कर दूंगी। अक मैं काम करूंगी, तम सो। जाओ, दोनों बहू सो जाओ और मैं काम करूंगी। चलो। चलो।